ඉජ්ජතර මෙම්බරුන් සදාම් ගතිබෙවි හතරු ඉජ්ජතර මෙම්බරුන් රස්මී දතුරුතව ගොළුබණි එන් ඉජ්ජතර මෙම්බරු එජෙන්ඩා යොදාන කුරුන් 3.1 එජෙන්ඩා යොදාන කුරුන් සාද ඔබ්ලික් 1 ඔබ්ලික් 2025 ඔබ්ලික් අලිෆ් ජවියන් රියාසතුන් අංගා එංගුම ගොතුගා මිරම්බා මහුමාගෙන වාකසක දක්කා ගස්තන කුරන් අවුරු දානි එජෙන්ඩා නම්බර් 5ක ඒ නුනි මිහිරි මසෙක්කේ 5.1 सरकार फरातों तिमरवी दायरा की जितने मेंबर अहमद रियाज शलबाफावा गांव नंबर दे अब्दिक नोदियन वे दिवे राज्य के टूरिज्म बे गांव न इस्लाह के नाम के बिदुके बहुत कुरिया गिनता ये बिदा बहुत कुरिया में खंडेलिफा और जुमला अतरगड़ी रुकते बाकी अति देगाडीरा फंसास 10 मिनट ए पीएनसी देगाडीरो एमडीपी 7 मिनट एमडीए वनी बहुत हमें जमहूरी पार्टी 12 मिनट एमएनपी 12 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडानो नुगन्नवा को मैं इज्जत मेंबर का हम मिनट वाह का देख के मैं वडानो मैं इज्जत मेंबर ना फुर्सत थोड़ा एमे फुर्सत फुर्सत मेहरबानी दिग्गर दायरा इज्जत मेंबर अहमद नाजम शुक्रिया इस तरह इस आदे मिहारू मुशरीफा बिला गुड़े को थोड़े अच्छे धन्यवाद बेनुवी इया मी बिला बेगो तुम करुण बहुस का इज्जत मैं मेंबरों मी इस्लाह तक देकोला दक्कवा फ्री बाय वाहक तक बेगतुं एकमुके हगीगे हाम कोल्ला बेनुमाती आदमी बिला हुशरीफा इस्लाह की बिल के हतरुन मादा हुशरीफा इस्लाह ए राजशुके हिस्सोस तेरेगा हिमेने फला आदि रत्तहुगा टूरिज्म बेनु तार्गी कुरेवे सरहद गतुआ खंडालानी राइस जुमहूरिया मिहें बुनेफोइंग ओतुमा मी हुशरीगिन दिया फाड़ क्यों तक जवाब देगा उन बेनुमनी आदमी सरकार की रायतुन दिमावा मसा तक रायतुन एदे कंतत्ता कुरियन नुकोस गालुगा एड़ीमा एकंतत्ता हलुकोद्दे आ सरकार कुरियगे सरकार तकुं मिगोता राजशुगे हिसाब रत्तका फालुतंग एबोहरी टूरिज्म को बेन मदीफा एगोता दीफुरी फालुतक बाय मिसाल और दन्वालाना दिग्गरु फालुतेरे 10 हेक्टर का बीमे एबवे $1,00,000 नेगुम फहु बायका दीफा रिसोर्ट हेदुमा वे वर्ष फालुतेरे 10 हेक्टर का बीमे एबवे रिसोर्ट हेदुमा टक्का $1,00,000 नेगुम फहु दीफा आदि दादी फहु गाफर काउंसिल फरातुं एराशुगे फालुतेरे के मैंने वेलीफर किया वेलीगंडे का रिसोर्ट हेदुमा बायका दिनुमा लोकल काउंसिल सिटी काउंसिल का हुद्देंग एदुनीमा लोकल सिटी मिनिस्ट्री एबवे बंडार नाम के लफेंग होदा बंडार नाम के लफा का बयान को फमीवनी काउंसिल तहोगे हिस्सोस के मैंने फालू तका रत तका टूरिज्म के बैनुमा कुय्य दिनुमा एकंकं कुरुमुगे बारो वेरिकं लोकल काउंसिल गानुन तकुं काउंसिल लिबिदी फानुवाकम बंडार नाम के लफा मिगुता गामा मिहारू मिगुता दीफरी हुरिहा तने मसकमी मनी हुट्टिफा मी मतों के दराशुगे कंता हम आउना वरगातु इंगेती आउगा दायरा दे फलकम बाती एबेफ्रुं प्रोजेक्ट नंगे बेफ्रुं फैसा देखे में फह कुरेहुंद तैयार को कॉन्सेप्ट आची टूरिज्म मिनिस्ट्री या हुशल हिसाबों वानी गाल वाला सबकी मिकन कुरेवेन एबेस गोते काउंसिल तक बे गाउन दशकुने टूरिस्ट रिसोर्ट तरगे को एकन को जनी टूरिज्म बे गाउन दशुं ए सरकारू मिहार मी इस्लाह में हुशालनी मी एक गोतक वेस काउंसिल तहोगे हिस्सोस तेरे एक कमे के तेरे राइस जुमहूरिया ए बार बेन फुलगे नु मिकंता त वाने गोते हदादिन मटका इंगे तो मिकंता त कुले देवेने मगे दक्का दिन मटका एमे मिहार मिगोता कुय दीफुरी बाय तंतन हुरी मसता मी इस्लाह सब हल्लोगे दान ए तंतन का टूरिज्म तरगी को इंटीग्रेटेड आदि होटल टूरिस्ट होटा दे उन मग फायोगे दान मी इस्लाह और मैं फास को दी मी तस्दीक करूनी मा ए नून तो मी मजलिस मिहाबुल मेजॉरिटी रायतुं आलमेंग दिन सबब की बेंगुरी मसता हल्लो को दिनुन तो रायतुं मिहुंगे राजशा कार्य फालुतेरिया टूरिज्म गेन्न बेनवा कोन्या एखन गेनेन हदा दिनु दे हम आउ अतुगा ओबे कुरीगा टूरिज्म मिनिस्टर मिदन्ने विद काउंसिल देबा फॉर सिटी वेस ए सिटी अतका बिना को ए सिटी तक भरोसा वेगेन ए काउंसिल तक मिरर कुय दिनी एनम कुय दिन म फहु मिवने मी मसल दिमायफा दे हम या को मुलक दारा हिस्सोस तेरे हिमेने खोलफुशी के हिस्सोस तेरे हिमेने दित्तुडी
किया रशेवेस मी कुय दिन काउंसिल के फरातुं 1.5 मिलियन डॉलर के एडवांस किया एनमेस एकंतवेस समगणी हुट्टिफ एम आउनु धन्यवाद बेनुमणि मी इस्लाह की राजरशुगे काउंसिल तहुगे बारकम दशुगा हिस्सोस तेरे उन्ना फलतका रत्त तरग्गे कुरुम मगफही कोद्देने इस्लाह की हम कोम्मे हिंगेन्न जेन इस्लाह के एहन्नुन्नम मिहार मी सरकार मी काउंसिल तकुं एडवांस फैसा नगाफुरी फैसा ता सरकार दक्कन जेही मिकम वाणे कोतेन नेति मिकंत हमटु मिहार हिंग मुंदा कोता हिंग मुंदाने අවුල් මේ කවුන්සිල් තහක ඉස්සෝස බෙහෙකුතුන් වහ දක්කා අවුල් විශ්නාන්ද වෙජ්ජේ මායතෝ තුදුස්දුවෙන් වෙස් එබවේ එරසුක බීජ සරහද්දුම් මේ ටුරිසම් මිකොත කවුන්සිලුම් බින්දීෆ ඒ රාශක මීහුන් දිරෝලේ රාශක ෆලුතරේක මේ වෝට බංගලෝස සෙලේකොත මේ රංගල් කොහෙන්ද එනත රයිතු මීහුන් දිරෝලේ රාශකගේ ෆලුතරේක වෝට බංගලෝස සෙලේකොත මේ concept හදාපු හොරෙලීම ටුරිසම් මිනිස්ටර් එක කබුලන් නුකරපාන එක කුරියකන් නුදාන एम आउलमें एब जेहे मी अमरे जिम्मेदार कम बोर्ड को तेगा काउंसिल तह को एक्सोस्ते हुन तंत मी तरग्गे कुरेन को ते हदादे मी बिल के बेन में की एकाई को ते कोद्दिनु आज मिकम सबम मी राजरशुगे जुवानु दूर रिसोर्ट तो होगा मसे करमुंदा मी हूं रशा कार्य गा उफेदे मी कहाला मी इन्वेस्टमेंट तक मी कहाला रिसोर्ट तक होटा तक एस मसे करम मग फायो किंदा අවුල් ගබු කරාවතුක මේ ඉස්ලාහ කී වර රංගල ඉස්ලාහ මේ ඉස්ලාහ එමෙ ෆාස්කෝ මිදන්නේ මේ ගොත කුරියන් නොගොස්සුරි මෂරූත කුරියත් දාන කොට ෆහ කොද්දින මකි අවුල් මගේ සිම්මා शुक्रिया इस्ते राइस शुक्रिया इजत्र मेंबर अलगुन मिहार फुर्सत मेहरबानी ईये जलसा निम्मादि इरु वाहक फुर्दकम गंदे इजत्र मेंबर एंबर उतर दायरा इजत्र मेंबर अहमद इफाना ए अलगुन दन्वा फन्नाने दिन जलसा फिर मैं किएगा फुर्सत अरवाने वाह कहीं में फुर्सत अरवाफ़ा दिन और फुर्सत रोमती मचंगोली उतर दायरा एग्जिट मेंबर शुक्रिया राइस आज अरुण ये वाह का हम दक्कमु अरुण फाह कुरें मी हुशैली फहुरी इस्लाह तक मी टूरिज्म मा बेहे गानोनम मी हुशैली केंदा इस्लाह तोगा मी को नेते आ कंकमुगे वाह के ಕಾನೂನುಗ ಬಯಾನ್ ಕುರೈಫ ನೆಕ್ ಕಂತತ್ತಕ್ಕೆ ಮಿಹಾರುಸ್ ಕುರಮುಂ ಅನ್ನ ಕಂತತ್ತಕ್ಕೆ ಕಾನೂನುಗ ಲಿಯವಿಗೆ ಮಿದಿಯ ಎಹೆಮ್ಮ ಮೀಗ ಎವ್ವೆಸ್ ವರಕಂ ಆಕಮೆಂ ಒವೆಗೆನನುದೆ ಮೀಗ ಎಬ್ಬ ಇಜ್ಜತ್ತರೆ ಎಂಡಿಪಿ ಅನ್ ಇಸ್ಬೆವ ಎಬ್ಬ ಇಜ್ಜತ್ತರೆ ಮೆಂಬರ್ ವಾಹಕ ದೆಕ್ಕೆವೀರು ಅನೆ ಎಬೆ ಫ್ರುನ್ನ ಫಹರಿಗ ಮಿಕಂಕಂ ಒಯ್ಗೊಯ್ ಕಂಕೊಳೆ ಬೊಡರ್ ಫಹುಂ ನುವಾತಿ ನುನಿ ನೇಗೇತಿ ಒಳಿಫೋ ತೀಮಕಮ ಅವನು ಗಬೂಲ್ ಕರವೆನೆ ಏಗೊತ ವಾಹಕ ದಕ್ಕನಿ ಏಕಮಕು ಅನೆ ಮಿಹಾರುಸ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಹುಗೆ ಅನೆ ಇಹುತಿಸೋಸ್ ಸ ಮಿ ವನ್ನ ಫಳುರತ್ತ ಕಮುಗ ವಿಯಸ್ ಆದಿ ಫಳೆಕ್ ಕಮುಗ ವಿಯಸ್ ಎತಂತಂ ಖಂಡಾಣನಿ ಮಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಏ ಮಿದಿಯದ್ ಅಹರು ಮಿದಿಯ ದೌರುಗ ಎಂಡಿಪಿ ವೆರಿಕಮ ಗೋವೆಗೆ ರೈಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸೋಲಿ ವೆರಿಕಮ ಗೋ ಹುನ್ನವಾಗ ಸಕಂ ಕೊರೆವಿ ಗೊಯ್ ಎಮ್ಮ එකන් ගානූන මෙහර ඉස්ලාහ එකොත්තන් ගෙනයි දෙන් ඒක ඉතුරුන් මේ වර ගින රජ්ජිතුන්ගේ වර බෑවරු හග්ගුතක එකුලවිගෙන් එබවේ වා අනේ රත්තන් නෝනි ෆලුත රජ්ජිතුන්ගේ නමුග මිහිරි රත්තක ෆලුත එකකි ෆරාත්ත ව්‍යපාරිගේ බේනුම නෝනි ෆතුරුවරිකමුගේ බේනුම එකකි ෆරාත්තකුන් එබහුරි නගාෆා මිතන්තන් ඩෙවලොප් නොකොව්වෙස් එබහුරි මිහාරු ගානෝන ඉගොතුන් හගීගතුගා මිහිරි තන්තන් ඩෙවලොප් කුරුමුගේ නමුගා එතන්ත බන්දුකොෆ බෙහෙට්ටියස් ගානෝනකු මිතන්තන යන එලෙන ෆියවලේ නොවේම අරුන් ගබූල් කුරානි ගානෝන මිහාර මිගෙනවේ ඉස්ලාහ එකීගා අනේ රිසෝට් තන් හෙදුමුග නමුග නෝනි ෆතුරුවරිකමුග බේනුම ඩෙවලොප් කුරුමුගේ නමුගා නගාෆොරි තන්තන් නෙහෙදි හුරි තන්තන් එකේකි ඉන්වෙස්ටර්ස් වෙස් අනේ මි ගානෝන ගෙනවේ ඉස්ලාහ එකීග ಜಿಮ್ಮಾದಾರುකම එකීග මිතන්තන් ඩෙවලොප් කුරානකම අවුන්ට ගබූල් කුරවෙනි මි ගෙනවේ ස්ථාතකයක එම්ම හගීගතුගා දිවෙහි රාජ්‍යයේ ෆතුරුවරිකමුගේ මුලි සිනාතා එම්ඩීපී ඔවේ දින්වරුගේ ගෙල්ලුමේ මිදිවෙහි රාජ්‍යයේ තාරිහුගේ වෙස් බයිකු නෝන්නානේ දීෆකයි එම්ඩීපී වනේ මිදිවෙහි රාජ්‍යයේ තාරිහුගා රාජ්‍යයන් එම්මෙ බොඩු ඉන්වෙස්ට්මන්ට් මිතනුගේ එබේ ෆුලුන්ගේ සියාසි බේනුම කට්ටක හුට්ටුවාෆා ෆාෆු මෂ්රූගේ නමුගා මිතන බොඩු ඉන්වෙස්ට්මන්ට් එකෙන් දඬිවලුගා මිතනුගා රජ්ජිතුන්න කෝස් මවුලුමාත්තක්කේ ෆෝර් කොද්දි රජ්ජිතුන්ගේ මෙදුගා ඉත්තක බිරුවරිකම් වද්දා මේ මෂ්රූ හුට්ටුවාලුමුගේ ෆුරිහම ಜಿಮ್ಮಾ ಎಂಡಿಪಿ ನಗಂಜೆಹನಕಮ ಅವನು ಗಬೂಲ್ ಕುರನಿ ಎಮ್ಮ
මියදු MDP නිස්බෙවා බේෆුළුන් ඇස දිවහි රාජ්‍යක ෆතුරුවරිකන් එහෙම බේෆුළුන් ෆුණ්ඩාදනිය එක්ක මෙවාහක දෙක්කීම එයි ලදු වෙතිකම හගීගතුගා මේ රාජ්‍ය දිවහි ගෞමන් කොම්මෙ කුරියරුමේ ಹುಟ್ಟುಮ್ಗ ಅಡಿಗ ತಿಬಿ MDP ಕಂ ಹಮಾವನ್ ಫಾಕುರಗ ಎಮ್ಮ ಇಜತೆ ರೈಸ್ ಮಿತ್ತನುಗ ಆಸ ರಮ್ಲೋಣ ಮಹೆಗ್ಗ ಅನೆ ಮೀಗ ಮಿ ಗಾನೂನ ಗೆನೆ ಫೋರಿ ಮುಹಿಮ್ಮು ಇಸ್ಲಾಹತಕ ಒಳುವಾಲಾಗ ರಜ್ಜಿತುನ ರಮ್ಲೋಣ ಮಗಸ್ ದೊಗುಹದಾಗ ಮಿ ವಾಹಕ ದಕ್ಕ ದೆಕ್ಕುಂ ಮಿ ಅವನು ಗಬುಲ್ ಕುರಾ ಗೊತುಗ ಪರ ಜಿಮ್ಮಾದಾರ್ ಕುಡಕಮ ಎಕಿಗ MDP ಕುರಾ ಕಮೆ ಗೊತುಗ ಫೆನ್ನಾತೆ ಎಕಂ ಎಬೆ ಫುಳು ಹುಟ್ಟಾದು ಅವನು ಗೋವಾಲ ಅವನು hama edeni mihar mi hushalifa miwe bill we have sawa fast way goes mi divehi rajya ge faturu verikama ituru kuriyaruma ituru taragi as divehi rajya tunna miga hagigi manfa annana kota kandata wegen diyo ngema avunda devi fursata warabada shukuru ada kolam avunda nimmala shukriya member den avun fursat merwani machongol utur daira exit member ibrahim shukriya izit rais agunus කුෂයිලිෆ මිවා ඉස්ලාහ ආයිද කුරා වාහක දන්නවන් අදි කොමිටි මර්හලාගේ තෙරෙන් වීහා වාහක මි ඉස්ලාහත ෆාස් වගෙන් දියුමකි එදේ කමෙක්කමක දන්නවා අවුන් ෆාහක් කොල්ලම් බේනුම් වනි ලාමර්කසි කානූනු හෙදිගෙන් දිය දුවස්වරු ලාමර්කසි කානූනගේ බප්පයකි අදි මම්මයකි තිමන්නාමෙන් කමුග වුනේ දාවාකෝ ಕಾನೂನು ಹೆದೀರುಗ ಕಾನೂನುಗ ಏರುಗ ಮೆಂಬರು MDP ಮೆಂಬರು ಮೇದುಗೆ ಇದಿಕೊಳ್ಳು ಮೆಂಬರು ಸಾಫ ಇಬಾರಾತು ಲಿಯಫೆ ಬೌವೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಯ ವಕಿ ಭಾರತಕ್ಕೆ ದೆವ್ವಾಫ ಕಾನೂನುಗ ಲಿಯಫೆ ನೆಂ ಏರುಗ ಕೌನ್ಸಿಲ್ ತವಗೆ ಇಖ್ತಿತಾಸ್ಗೆ ತೆರೆಗ ಮಿದೆನ್ನವಿಹೆ ಟೂರಿಸಂ ಕಾನೂನು මිහාරු ඉස්තිස්නාය ෆෝරි කංකං මී කවුන්සිල් තක ලිබි කවුන්සිල් ත බාරවරිවාන ගොතේ එහෙමම මිහාරු මි හුෂයිලිෆෙන් ඉස්ලාහකි හගීගතුග ඒරුග එ මාරුතලු එලොයිෆෙන් ඔතුන් නොත කවුන්සිල් ත බයික් කවුන්සිල් ත බැංක්‍රප්සින් සලාමෙ කුරුමට්ටක කවුන්සිල් තක මාලි මන්ෆා හෝදුමට්ටක හගීගතුග कुरिंग MDP दीफोई रईसुल जुम्हूरिया दीफोई बार मिहार मी काउंसिल तक दूकोल्लनी ए काउंसिल तक मी बार त देवी गेंग काउंसिल तकुंग एमी हुंगे इख्तिसास तव गौरी बिन तक फल तक गिरी तक एमी हुंगे बेनु तक बेनु कुरवे न गोता हेदे तो हकीकतुग मसक कुरवेगे मिदिये बाई बेफलु ईयग वाहक दक्कम विदाळु वेज्जे मिहारो मितर तीन हतर फहरा इस्लाहें हुशा एडिज्जे मी हकीकतुग बेकार कमिके अरुण मजलियुग मी तिब्बवने की कुरंतो फंसास फहरवस इस्लाम हुशालागे हकीकतुग रय्यतुन्न मंफा होरि कमें ओवेज्जिया एकमे डेलिवरी कुरंबि शरीयतुग निजामुगस मियonna गोतकी कमे कोफ्फ एव्वर रंगळु कमे एव्वर रंगळु मगे फेनेज्जिया ए मगक दीलालो एमि मजलियुगे मसक्कतक स्वामानी इस्लाहें हुशालाव ए इस्लाहव्वर रंगळु एहें इस्लाह हालता जमाना मकाना गुळेगोत फेन्नकमग वनीविया ए इस्लाह रय्यतुन्ना हमे गेनेस्तिनु अवनु फाहक्कोल्लम बेनुम वे मी इस्लाह हुशालिගෙන් दिया दुव मी फ्लोय कुल्ली मसले गोतुग मसले इदिकोळ पाटी हुशाली अवनु मिवाह गेन्न मी बेनुम वा सवबकी इदिकोळ पाटी मिफद कुल्ली मसलत आम गोतेग हुशालनी रय्यतुन्नं हेयोकमे कोद्देन सरकारुंगुळे कोम्मे फारेग कोम्मे सियासी मक्सदेग रय्यतुन्नं हगीගෙන් ඔළුවාලා කමෙ උට්ටුවාද මට්ටක මිගොතුන් අලුණු මිසාල දහලම් බේනුම් වේ මියදු දෙහාස් විහිවන ආහාර ಫೆಬ್ರವರಿ 22 ವನ ದೋ ಮಿ ಮಜ್ಲಿಯನ್ ಹುಶೈಳುನು ಕುಲ್ಲಿ ಮಸಲೆ ಎ ಮಸಲೆ ಹುಶೈಳು ವಿ ಮೆಂಬರು ಬಂದಿಮಾ ಕೊರಿ ಗೊತ್ತು ಮೆದು ಫೆನ್ನಾ ಕರೆನ್ನೆ ಏರುಗೆ ಗದಳು ದೆಕುಣು ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತೆರ್ ಮೆಂಬರ್ ಹುಶೈಳು ವಿ ಮಸಲೆ ಕಿ ಜಿನ್ಸಿ ಫರಸಾರಾಗ ಮಸಲೆ ಹುಶೈನೆ ರಯ್ಯತಗ್ಗೆ ಮಚ್ಚ ತುಹುಮತಕೋ ಮಿ ಮಜ್ಲಿಯುಗ ಬೆರುಜಹ ವಾಹಕ ದಕ್ಕ ಬಡತಿ ಬಯಾಂತ ನೆರೆ ಆಖಿರುಗ ನಿಮಿಗೆನ್ ದಿಯೈ ಏರುಗ ಹಮ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸೋಲಿಯುಗ ವೆರಿಕಮುಗ HRCM ಮುನ್ನ ಪೊಲಿಹುಂ ಬಯಾನ್ ನೆರಿಗೆನ್
ඒනාගේ කුෂෙන් එක්කම දන්නෝ මියුලේ වාහකෙකි මිෆ්ලෝය මි හුෂයිලේ කුල්ලි මස්සල් තාකි රයිතුන්න මිකාල දුප්පාංකෝ මිහුන්ගේ අබුරු කතිලා මජ්ලියුගේ මසෙක්ක හුට්ටුවාලා තරුකාරන් රයිතුන්න පොද්දෙන් හුන්න කංකන් උතා කවුන් ෆුර්සත් මිරෝනි කෙන්දු දාරාගේ ඉජ්ජතර මෙම්බර් මාරුෆ් ज़ाकिर අහමද් ඉජ්ජතර මෙම්බර් යමඩ කොල් දෙබ शुक्रिया इससे रईस मजलिफ हुशैलिफावा बिलकर नोंगे तो वाक फुल करने आते इशिन देवड़ा देवों एदें मी इज्जत मेंबर हम रंगला हंदमा फो हुन्नाने ए मी बिलु के बहुत का इज्जत मेंबर देखे वाक फुल और बड़ा शुक्रिया निजाम से कम बदले नुकन्न बच्चों को देखो दे रहा इज्जत मेंबर को एक गुस्ते में शुक्रिया इज्जत रईस में आदिफ फार तंकोले बारंग अलगोंडु मी कुल्ली मसला का वाक धक्का दाना ए मी धक्का दें जेहनी टूरिज्म कानून में हुशैलुनु इस्लाह हुआ मा हुशैलुन तनाए इदिकोलो एमडीपी कुल्ली मसले में वनी हुशाला अलुन फाह कोलम बेनु मने रायतुन्ने मिकहल कुल्ली मसल तकी हकीकत को असास नहीं बेकार दो बहुतानु कम्योति फाह गवारे देहास विवन आहर गदल उतुर दायरा का मेंबर इज्जतर मेंबर हुशैली मसल निमिगे मिदियई मी मजली है दोगु मालूमात दिन कम म्योति फेन्ना जिनाई कुशेंगे हकीकत को दावा कुरवेजिया इज्जत मेंबर इचिन दे वडानवा गदल गदल उतुर दायरा इज्जत मुदे ब्राह्मण फुर्सत बर इंगेतो एवा के देखेवी इंगेतो मी उडको बदाया बात कमान रोदे हुन्ने विस आदे मी रंगलो नुकुतांग नेंगे भी हेमी मी इज्जत मेंबर के नाउ विदालवार ए मेंबर के दायरा विदालवाम वाने एमी मा देंगे फतकम तकोरा नुकुरम दन्नो शुक्रिया रईस इज्जत रईस अरुण दम्मे देन्नेवनी गदलु उतुरु दायरा एन्नम अरुण एकुं इस्लाह कोल्लाना एई गदलु देखुनु दायरा इज्जत मेंबर मीकाइल नसीम मी मालूमात दोगु मी मजली है दोगु मालूमात देवा फइकं हम फाह कोल्लम बेनुंबे दें टेक्निकली मी एमडीपी के गदलु उतुरु दायरा के गदलु देखुनु दायरा के मितिबे मेंबर ने काम मी हेब्बाई उस दोगो है तो मुगा मिमी होंगे माजी में इज्जत मेंबर में वाह इज्जत मेंबर वाह को दक्कारो रबड़ंगे दें मी मेंबर उन्ना मुखातब को वाह को दक्कारो एम मेंबर कोरा कम हमें सब अने मेंबर कंग रद्दुआ को संग इज्जत मेंबर वाह को दक्का एक गमवान कमनो यार मिसाल का गदल उतुरु दायरा के मेंबर कम कुरी में गदल दखुनु दायरा मेंबर कुरी कम कम देहवा को वाह पुर दक्के मका कम कुनु दान एफत कंद तरंग गत शुक्रिया इज्जत रईस अरुण मिवाह का मिहें मिफाह कोल्लम बेनुम वी मीगे फाहम वस दिवे रयतुंगे बजेहे विस्नं उल्ली मसले एमडीपी लाफिया एक फहतु का गिनफार में उन्ननी दोगे अलगुण मिलेगे एम्मे मिसाल लेंगे तो कितक कुल्ली मसल तो मितांगे यौमिया का हुन्नानी फहुंगे मसल तो या इदिकोल साबित वे फोर एहमीमा मी टूरिज्म गानोना मी हुशैली फंग इस्लाह विहा वाका फास वगन इज्जत मेंबर का वाको थमे देवन फुर्सत मेहरबानी व्याकरु दायरा इज्जत नंबर सेंसियाल इज्जत रईस में तो माउलुआ की कुल्ली मसला कमा बदाय आउंड वाहक कुरियम मी गेंदन देंगिना एवगुत आउंड एवाह के फोतिम आउंड में ना हुशैली फमियन इस्लाह की मी आम उसूल का मतिन तिमना फार हम हुशैलेन इस्लाह कुरियब बस ए डिस्काउंट बिल हुशैली फाउंड में ना मियोती देम मियोती मी बिल को वारंग आदा देखम में गवाह के मियोती काउंसिल तक नहिं आदि बिंगो बारे सरकार नेगुं एई दें एवगुतंग में रंगल को एकम बेजिया मसले साउंड होती की वेसनु ए नमे स्वर आदा के देखम में होती और में मियद वाहक दक्कम मिजहनी रमदो महग्गा हकीकतु तेदबोहुं दक्कनी कवज्जा और में नुवेगम मिवले कम की दौलत को भंडार नायबन नेतिगम मिवले सरकार को भंडार नायब एकरीगम वा बिलु नेहे देती मसेक्क नुकुरवेती सरकार नुकुरवेती सरकारुगे हडी फोरवम बोडती सिंगा बय कुरा मसेक्क मिफेन्न दें एब्बे फलक तेदो एमडीपी वेरिकम को मिहेन्ने अनेब्बे फलक हुसदनी दोगे मीनु और में मिकुरा कम मीनु कमेन्ने हकीकत की मिवलेनी भंडार नायब मसेक्क नुदे नेति अटॉर्नी जनरल कुरान कमेंट नेति दौलत को अदि एब भंडार नायब लागे नमस मी मजलिस बेनुवा मसेक नेति के मेवले निजते राइस एम वीम मजलिस जलसा निमादुम कुनि राइसति विदालवन जहेनी मियदोते तिन कमिटी रूम में गोहुरी गोंडी मेज अदा दंदन राइस एव जे किया हकीकत की कमेंट नेति मिता मी मजलिस कुने कमे
දැන් රෝදම වාසික කොනේ කො ජවාබ කොල්ලන් ඉස්සතර මෙම්බර් අයිෆාන් මංග නම්බර මති කොල්ලන් වර ෆක්කා කමෙම්මි ඊතුරු එබ්බස් කම අනෙන් එන්නේ MDP ವಾಹಕಿಯ PNC ವಾಹಕಿಯ ದಕ್ಕಾದ ಮಿಗೊತ ಮೌದು ಎಣ್ಣೆತಿ ಓಪನ್ ಕೊ ಹೊಳುವಾದೆಂಜ ಕೊಮ್ಮೆ ತೂಕ ವರ ರಂಗಳು ಕಮೆ ವರ ರಂಗಳು ಕಮೆ ಮಿಹಾರ ಐಫಾನ್ ತಂಕೊಳೆ ಮತಿ ಗುಳೆನಿ ಅಜಾಣವರ ತಂಕೊಳೆ ಮಚ್ಚ ಜೈಲ ಅನಕಾಯ್ತು ಇಜೆತ್ರೆ ಮೆಂಬರ್ ಐಫಾನ್ ಅವನು ಫುರ್ಸತರೋ ನಿಜಾಮ ನುಕ್ತಾ ಇಜೆತ್ರೆ ರೈಸ್ ಖಂಡೇಳಿಗೆ ಬಿಲ ಹುಷೇಳಿ ಫೋರ್ ಬಿಲ ನುಗುಳೆ ವಾಹಕ ಇಜೆತ್ರೆ ಮೆಂಬರ್ ಶಿಂದೆ ವಡ ಅಂತ ಮದೆ ನಿಜಾಮ ನುಕ್ತಾ ಕಮ ಬದೆ ನುಗನ್ನ ರುದುದಾರ ಇಜೆತ್ರೆ ಮೆಂಬರ್ ವಾ ಫುಲ್ಕ್ರೆ ಗಂಗೋಸ್ತೆ ಮುಂದನ್ನ Versam Hushali for Timana Islah on Tide Kuran Sukuria, Raisul Jumuria member, Hushali member of Swaraboda Sukuria, Arun Midakani, Medu Madli Hada. Is that the rice Hagi Gataki, Sarukar and Nuhinge? Raisul Jumuria, Sarukar, Hingeti, Miharo, Mase, Kurani, then Commerce Goteng on Nanjan. I got a kang again then, Boda, even Miharo, Homeland Security Minister and Gamu Hingan, outsource Koge. ಹಗೀಗತಕಿ ಮಜ್ಲಿಯ ಮಸೆಕ ಬೇಣುಬಾವ ಹುಷಾನ್ ನಾನ್ನನಿಕ ಬಜ್ಜ ಐ ಸರ್ಕಾರಗ ಮಸಲೆ ಮಜ್ಲಿಸ್ ಮೆಂಬರ್ಗ ಮಸಲೇನು ಮಜ್ಲಿಸ್ ಹಗೀಗತು ಮೆಂಬರ್ ಅಂಗಳವಾನ್ ಮಿಹಾರ ಬಂದು ಕೊಲ್ಲಾಗ ಮಡಕೊಲ್ಲಾಗ ತಿಬಿಜಿ ಐತುರ್ ಮಸೆಕತೆ ಮಿತಾಕುನ್ನೆ ಕಮಿಟಿ ತಹುಗೆ ಹಗೀಗತು ಏಕಶಿಗಂಬ ಮಸಲೇನೆ ಆಲ್ಮೆಮ್ಮಿ ಫಾರಿನ್ ರಿಲೇಷನ್ ಕಮಿಟಿ ಕೊಮ್ಮೆ ದುಗೋ ಬಾಬ್ ಹಮ ಎಂಬಾಸಿಡರ್ ಎರಹು ಅಣೆರಹ ಬದೋ ಕೊಲ್ಲು ನೂ ಕಮ್ಮೆ ಅಣೆಂಗೆನೆ ಜುಮ್ಲಾ ಗೊತೆ ಮಜ್ಲಿಹುಗ ಮಸೆಕತೆ ನೆ Majiliuga me Rayatuna Fada or Masakate Kuran and Sali a cart, Kari Ago Kuran on Masakate Kuran Minuto. Ebunaka Saka Kuli Masala, Lambin to Rodi and Echi Agubodua, Carte Fastola, Raisaka Taurif Kuran, Taurif Kola Rangalwaka and Veraja Raisa Adine, Fastola Carte Vikafi. In Yetu Hada to Miraje. Dakanguri Wahakabur is a terrorist power. Maudu I go to Dakanja town and Udekigam. එමෙ දෙවි ෆුර්සත වරබඩ ශුක්‍ර දන්නා රයිස් ගෙද්ලෙබ්ම අරගොඩ වාහ කරකොල් ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜೆತ್ರೆ ಮೆಂಬರ್ ದೆನ್ ಅನು ಫುರ್ಸತ್ ಮೆಹರ್ಬಾನಿ ಹಿತದು ದೆಕೊಣ ದಾಯರಾಗಿ ಇಜೆತ್ರೆ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಾಸಿದ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜೆತ್ರೆ ರೈಸ್ ಕಾನೂನು ನಂಬರ್ ದೇನ್ ಒಬ್ಲಿಕ್ ನೋದೆ ನೋಯೆ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಟೂರಿಸಂ ಅಬೆ ಕಾನೂನ ಮಿ ಗೆನೆವೆ ಇಸ್ಲಾ ಮಿದಿಯಾ ಅಮ್ಮಸ್ತುಸ್ತರೆ ತಿಮ್ಮನ ಫಾರ ಗೆನೆವೆ ಇಸ್ಲಾ මේ ඉස්ලාවක අල්ගොඩ ෆාකුරවෙනි මෑගඩු හතරු උසූල බදලුව ෆැමි ඇති. ඒක තෙරේග ක්‍රොස් සබ්සිඩි ගොතුග බිමාෆ් අලා රත්තක දෙවේ උසූල මි බදල් ගෙන සමියති. දෙවනේ මියත් උසූලයිකි මුද්දතු ඉතුරු කුරවේ. රිසෝට්ටන් හිංගමුන්දා රජසුගේ මුද්දත ඉතුරු කුරවේ ගොත ගෙනවුණු උසූලක් ගෙනවුණු ඉස්ලා. තිම්වන ඉස්ලා ගොතුග රීඩිවලොප්මෙන්ට් නෝනියම් බන්දු කොෆ අලුම් ඩිවලොප් කොල්ලා නෝනේ රිනොවේට් කොල්ලා හොළුවා රිසෝට්ටක ගෙනවේ උසූලක් ගෙනවේ ඉස්ලා. ඒගේ ඉතුර හතරුවන උසූලේ ගොතුග ට්‍රස්ට් ෆන්ඩ් ගායම් කුරුමා ගුಳಿගෙන් උසූලක් ගෙනවේ ඉස්ලා නැති. අගොන් මෙන් ಮೆಂಬರು ಮಿಯಾಗಳಿಗೆ ವರ ಗಿನಗ ಗೊತ್ತ ವಾಹಕ ದೆಕ್ಕಿವೆ ಹಗೀಗತಕ್ಕಿ MDP ಮೆಂಬರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಶಮೀದ್ ಇಜೆತರ ಮೆಂಬರ್ ಶಮೀದ್ ಫಾಂಕುರ ವಿಗೊತ್ತ ಡಿಸ್ಕೌಂಟ್ ಅಂಗಳುವ ಸರ್ಕಾರ ಪೈಸಾ ಬೇಣು ವೆಗೆನ್ ಪುರು ಮುದ್ದತೆ ಗತೆರೇಗ ಪೈಸಾ ಕೊಳ ದೇಣಕಮ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಬೇಕು ಬುಣೆಗೆನ್ ಎ ಪೈಸಾ ಕೊಳ ಹೋದೇಣ ಗೊತ್ತೆ ಹೋದಾ मी 50% के डिस्काउंट अळुवाला रोदमस अन्नाती बावा मगुमती बाजारू उसूलुं हमस्दो के डिस्काउंट अळुवाला लारिकोळं होदं पुरा मसकते के मनवे $10 मिलियन दौलत लिबेंग अन्न तनेग्ग $1 मिलियन मधुकुरवेनी रैयतुंगे फैसा नहम गोतुग बेणुं कुरवे गोतम यानने दौलत नूनी मालियत ಲಿಬೆಂಗುರಿ ಎತೆ ಫೈಸಾಯ್ ಬೊಡುತನು ಮಧುಕುರವೆಗೆನ್ ದಾಕಮ ಮೀ ಉಸೂತಕುಂ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಮೀ ಫಾಂಗವೆಗೆನ್ ತಾನೆ ಏಗೆ ಇತ್ತುರ ವರಗ್ ಗಿನ ಬೇಫುಳುಂ ಫಾಂಗ ನುಕುರ ನುಕ್ತಾಯ ಗೊತ್ತು ಅಳ್ಗೊಂಡು ಮೀ ಫಾಂಕುರ ಉಣಿ ಟ್ರಸ್ಟ್ ಫಂಡುಗೆ ವಾ ಟ್ರಸ್ಟ್ ಫಂಡಕಿ ಮೀತಿ ಮೀಗ ಮೀ ಬಿಲ್ಗ ಮಿ ಬುಣಾ ಗೊತ್ತು ವೆಜ್ಜೆಯ್ಯಾಮು ದೌಲತ ವನ್ನಂಜೆ ಫೈಸಾ ತಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರ ವನ್ನ दौलत फैसा वदज्जिया में फैसा बेणुं कुरवेनी बजट का जेगे मीज़ तेरी मजली फोनवागे मीज़ तेरी मजली फास को के नूं गोतका
දවුලතුගේ බජට් සරුකාරක බේනුම් කුරවේ කසේ නොවේ. එහෙන්නම වෙස් මිබුණා ෆණ්ඩ වන්න ෆයසා වෙච්ජෙයාම්. බජට එප්‍රූවලක නුලා සරුකාරය බේනුම් කුරවේ ඉසිතෙරයිස්. එ බේනුම් කුරවේන මගුම් එකන් කුරන් එෆයසාය පසේහෙන් එක්සෙස් වෙවේන ගොත මි උසූල් බදල් කුරේ ෆැමේත්. සරුකාරු මිකුරා කොම්මෙ කමෙ වෙස්. අගොන් මෙන්න මේ පාන් කුරවෙනී. ෆයසා කොලා නූනියම් දවලත ලිබේ රයිතුන්ගේ හසානය වන්න ෆයසා උස්කුරන් එබෙෆුන් කුරා මසක්. මේ බිරුවරි කමේ හගීකතු. අවට්ටරි ගවම වෙගෙන් දිය ගොන් අලගොන් මෙන්න ෆෙනේ. එගවමුගවෙස් ඒරෝ සරුකාර නෙ බාරෙන්නේ හුරිහා බාරෙ බේනුම් කොග්ගෙන්. ಕುರಮುಂದಿಯ ಕಂದತ್ತವಗೆ ನತೀಜಾ ವೆಗೆಂದಿಯೈ ರೈಯತುಂ ಬಿಕವೆ ನಿಕಮೆತಿವೆ ದಿಯೈ ಎಮ್ಮೆಮ್ಮೆ ಇಂ 15 ಬಿಲಿಯನ್ ರುಪಿಯಾ ಚಾಪ್ ಕುರಂ ಹುಷೇಳುನಿ ಮಾ ಎತಾಂಗ ತಿಬಿ ಎಕಂ ರಂಗಳ ಸಾಫ್ ಕೊಂ ಎಂಗೆ ಮೆಂಬರು ekama dekolu hedima ebe fulun wai kuram mizateri majliya funwa mizateri majliyo nimma fa ebe fulun waki kollima ei gawman libe kurierun to nuniyam dive rayitun libe deretto rayitun eba wara saaf ko visna fikur kurang ebe chehizate rais algon migotam mi dennevi nimediya haaharu gavis budget committee en haziruwe budget committee en ais mi majliyoge budget committee ए मौलूमात राज्य के 110 कुरियत्तो फहतत्तो कीनेत्तो हेदीमतो रंगळदानी ए मौलूमात देवी बेफुलुं गे वाकळगොන් මිතන 110 बेहेगोतों अबदुस अलगොන් මෙන්න ए हेयो लफा ए मशवरा देवा बेफुलुं गे वाकळगොන් මිතනවා ए बेफुलुं ए वोट नुदेवीति नूनी सरकारुं ए बेनुं वा कंतत्तක දෙකොළන් එච්චකේ බුණීති ए बेफुलुं वकी කොල්ලාවා बेर කොල්ලා वाकळगොන් මිදක්කන इजते राइस हेयो नुवाने मिकाल कंत कुराकश हेवनुवान सरकारुगा नूनियाम रैतुंगे तेरेगा तिबी मिकाला मुहिम्मु मीहुंता मुहिम्मु बस बुनेवेन तिबी फराता मियदु मी दांजेनी मी सरकारुं कंतकुरा गोता देतेरे वरब बोडवेस अलगो मेबे जेहे विस्ना फिकुर कुरा सरकारू मिगोता अमल कुरीमा मीगे देरा नतीजा लिबेनी हुरिया रैतुंगे मी मजलियोगे मी इज्जत तेरी मजलियोगे मी हुरिया मेंबरों बस आदि पाहोगे तारीखेगा मी कुरेवे कंतत्ता का देते रहे हिताम कुरान वाहका अब आलगों धन्यवाद शुक्रिया दे फुर्सत शुक्रिया इज्जत मेंबर هذا مهار أول فرصة مهارواني رمال تكون دائرة إجازة المبر دكتور أحمد شمهيد شكرا إجازة الرئيس مبيلا أوانو ديوانا فهرا فرصة مهودي يجا ساروانو پاه كلهم بينوي دتين نكوتاي أنكاس تاكورار كلهم أي ميغا سالس فاسوان مادة إكيد تينه إقدرهم ساروكارو एबे जेहे टूरिस्ट रिसोर्ट ता रिपेयर मेंटेनेंस बंदु को फिया एकं कुरमा बे गवायदं हदं ए गवायदु का दरहुं रिसोर्ट मरामत बंदु कोफा ए टूरिज्म मिनिस्ट्री के ककाशाला दुवहे नूनी मुद्दते गे तरेगा नुहुळु विज्जनम ए रिसोर्ट एव्वस बदले दिनुमेन नेति सरकार अमुरा नेगेनकम मि कानून एबे बुने मी अनुगुण कबूल कुरनी पर नुरक्का तेरी पॉइंट एक्कम मी कानून के हिमनाफिंग आज मी कानून असासी का 40 मादा का शावियन्या खिलाफ लिएफवा मादा कब्बो के किशिगंबे ए 40 मादा का बुननी शारुवी को तुम देंजे बदले दिनों का मी हुंगा मुदा नेगन जेने आज हम आया कानून में नफेनिगम मिदनी मिया एक ही गानक का बस टूरिस्ट हिदमत दे तंतंग इस्तिहार कुरमा बस गवाही दंग हेदिंगन दाता इगमाने की मीग फों रिसोर्ट तक इस्तिहार कुरम विस्मी जेहनी सरकारुं एदे गोतंग एतंता ग नंबोड तब विस्मी हुंडन जेहनी सरकारुं हदा गवायद गे तेरे ए गवायद फेते गोता एम मियसन कास नुरक्का का मीग तेरे अनका रिसोर्ट तक इतुर फीस तक इतुर उंदगु तक आउंगे कशिगम दें हम या की ग
mi gawaidderun mi ganunuge tereng mi ganunuge tereng complaints enharu terega komma resort kum sadanje complaints reporting e bank eves anekka ituru masekkate ituru gawaide resort takkum maccanganna den ehennamas mi huriyakama awnumen kuram midani divarajya iksuwada rangolu kuravet awnumenna iyaga awnumen lin kulli masale mi masale majlihum balanugati e hinga kamakama majliha nengeti ekam awundu iyaga maalit committee ellin mikama behe gotum lium hodam mi hinga kamatto balam එක මාලියත් කොමටින් එකම දෙකොළ වෝට් දිනීම අවුණුමන්නක බෙලියන ගොතෙන්. එහෙන්කම බානම මේ කුල්ලි මස්සරෙන් අවුණුමන් හුෂේලීමා ඒ හිඟාකමත්තෝ නුහිඟාකමත්තෝ බෙලුන් එයි කිහිනෙන් ඉන්න කමත්තෝ මේ මජිලිහුන් ඔබජේ අවුණුමන්න සාෆ් කොල්ලද. කාකුතෝ එකම් වෙරිෆයි කරන්නේ. ඒ ගවායිද කුණෙන් එකම් වෙරිෆයි කුරාන ගොතෙල්ලිය ෆකයි. ගවායිදු එහෙන්නමස් අවුණුමන්න මිදිහ රාජ්‍ය හොරිහා මීඩියාක බෙපෙන විකංග බෙහිඟාක සරුකාරුම් ෆෑසාතක ප්‍රින්ට් කරම් මෙදිවරකම් කරම් ගොලේකම් එකම සරුකාරා ගොලිෆේ ඉම්බරු ඊයක මජලිහුක මාලියත කොමටිය හුෂේලි ගෙන්දියා ඩෙපියුටි ගවර්නර් වකි කුරුම කුල්ලි මස්සල අවුණ මෙන්න ෆෙනි ගෙන්දියා ඒ සරුකාරා මිකම ගුළුන් ඉවරු දේහ කොද්දේ මිසාල එහෙන්කම බාන අවුණ හීවනි මි කුල්ලි මස්සලතක මස්සලාග මිහාරු මජලිහුන් කොම්මස් කාල උසූල අවුණ මෙන්නගේ බෙගෙන් ජවර බුර මසෙක්කතේ කො අවුණ කුල්ලි මස්සලෙ මිගෙන්නේ එහෙන්නම මජලිහුන්ගේ බෙජහෙතා මිකම් වෙරිෆයි කොල්ලෙදෙ ඉදාරි මේසුන්ගේ බෙජහෙතා එම්එම් සිටි ෆොන්වාගේ හිගාකමත් තනුන්ත බලා දෙන අවුන් මෙන්න එන්නෝන මාවුන මෙන්න එබ්ස් කුල්ලි මස්සලෙ මිතන මියද ලෙවෙන ගොතන්නේ දැන් අවුන දන්නාවති මිගොත දිවහ රාජ්‍යයේ හුරිහා ඉන්ඩස්ට්‍රිය දති උඳගු කුරමු යුමකි ඒකි අවුන මෙ ඉක්සාද හිඟාන ගොතන්නු අවුන කුරින් දන්නේ මි ගානුන මිහාරු මිගනෙවේ ඉස්ලාහ් වෙතර තින් හතර ගවායිද ආ ගවායිද හෙදිගින් ඔබද ರಿಸೋರ್ಟ್ ತಗೋ ಮಚ್ಚಂ ಇಸ್ತಿಹಾರ ಕುರಂಗೆ ಬೇಫುಣ ಎಂಬ ರಂಗಳ ಕೂರ ಕಂತ ಜುಹರಾಜ್ಯ ಹಗೀಗತು ಟೂರಿಸಂ ಯದಾ ಹಮೆ ಮಿಗೆನೌನಿ ರಿಸೋರ್ಟ್ ತಕುಂ ಅಮಿಲ್ಯಂ ಇಸ್ನಗಾಂಗ ರಿಸೋರ್ಟ್ ತಂ ಇಸ್ತಿಹಾರ ಕುರಿ ಮಿಯದು ಅವಣ ಮೆಮೊಣಿ ನೂನೆಕೆ ಹಲೇಮನ್ನ ಕದಿನೇಗೆನೆ ಇಸ್ತಿಹಾರ ಕುರಾಕ ತಿಮನ್ನ ಮಂ ಹದಾ ಗವಾಯ್ದಕ ಏಗ ಫಿತೆ ಗೊತರೆ ದೆನ್ ರಿಸೋರ್ಟ್ ತ ಇಸ್ತಿಹಾರ ಕುರಂಜೆನ್ ರಿಸೋರ್ಟ್ ತಗೋ ನಂಬೋರ್ಡ್ಸ್ ಬಹಟ್ಟನೆ ಮಿ ನುರಕ್ಕಾತರ ಸಿಗುನೆ ಏಮ ಮಿಕಂತ ಫಾಹಕ ಅವಡ ದೆವ್ವಿ ಫುರ್ಸತ ಮಣಿಕ್ ಫಾನಾನಕ ಶುಕ್ರದನ್ನ ವಾಹಕು ನಿಮ್ಮ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर देंगानु फुर्सत मेहरबानी फेदु उतरु दायरा की इज्जत मेंबर इस्माइल निसार बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम शुक्रिया इज्जत रईस गांव नंबर दे ऑब्लिक नोदी हिनोए दिविराज्य के टूरिज्म अबे कानून इस्लाह होशेल अरुण बहुस्कर मुंदायर इज्जत रईस अरुण फाहा कोल्लम बेणुवनी दिविराज्य के जमहूरिया गान असासिंग अरुण मेंगे मच्चा लाजिम कोफा में एम मुहिम एम मसक्कत की कानून तंग हेदुमा कान असासिया गा अळगुन मेंगे मेंडेट तेरेगा हिमेने एम्मे मुहिम्मु एम मसेकिंग इज तराइस मी मसेके कुरन जहुनीमा बाइंग इज तेरे मेंबरुं एकमा कंबोडुं फाळुको एवाहक दक्का मी कुरिहें द्विहिराज्यग एरुगे हालत बला दुनियेगे हालत बला आदि वकिंग हास्यको ए गानून मी मछलीह फुनु वेवेर एकमेग्गे तरकम गावेस एरगे हालतन एन बदला गुलेगोतुं मी मछलीहुं अळगुन में कुरंवा मसक्कते अळगुन कुरन जे मी गानून नजर हिंगाला रिजत रईस अळगुन एम्मे मुहिम्मु ए बदलक एं इस्लाहक म्योती साळे फसवन माद्दाग फहता मी इतुरु कुरेवे माद्दाता एगे तिरेगा 40% माद्दाग एके टूरिज्म बेनुम तरग्गी कों हिंगमुंदा तंतं रीडेवलपमेंट कुरुम बंदुकुरु अदे अळगुंडु हिमेने अड्डु सिटीग मिवगुतु वेस रिसोर्टिंग ए बोय अळगुंगे सिटीगे गिनरा इतुंके उम्मितक गुलिफेंताने जमानतके बंदें बंदु कुरेफा हुಳುವೇನೆ ಇತುರು ಗೊತೆ ಮಗೆ ನುಫೆನಿಫ ಅದೆ ಕೋವಿಡ್ಗೆ ಆಲಮಿ ವಬಾಗ ತಂ ಬಂದು ಕುರುಮ ಫಹು ಏರುಗೆ ಸರ್ಕಾರಂ ವನಿ ಎ ರಿಸೋರ್ಟ್ ಅಂಬುರಾ ಆಪರೇಷನ್ ಗೆನೋಮ ನುಕುಳದಿಫ ಅದೆ ಸರ್ಕಾರಗೆ ಹಿಸ್ಸಾ ಎವ್ಎಸ್ 30% ಹಿಸ್ಸಾ ಎವ್ಎಸ್ ಶರುತಕ ಎವ್ಎಸ್ ಕಂಡೀಷನ್ ಕ ಅನುಲ ವನಿ ದೂಕುರೈಫ එහෙම ගානුතක බදල්ගෙනස්කෙන් කම්ගාවියස් මිගොතන් හුරි එතකේ රිසෝට් තකින් එබුහුරි ඉසත් රයිස් තරග්ගී නුකුරෙවි එතකෙන් අහරුවන්දෙන් බන්දු කුරේෆ එහෙම මේ ඉස්ලාහුතක බේනුමකි දිවෙහි සරුකාර මිගොත බන්දු කුරෙවි රිසෝට් තක් අලුන් හුළුවා එ ෆුරුසතු එතන්තනුන් එලිබිදෙන්ජේ දිවෙහි රයිතුන්න එලිබිදෙන්ජේ හග්ගුත හෝදුම
ei mige emme muhimmu kama kema mikantatta algon menna kurange beje mi islahuta mige ennani divehi rayitunna hidumate koddinumuga divehi rayitunna kantattake fahi koddinumuga ade algon adi fahan kollana mi iyega mitanga wahaka izitre majlihuga wahaka dekkuneeru emme ginaen wahaka dekkama idukoluga emberu emme gina fahan kurevi kurimes faagum kurin gine gina mi badal tekkinne wahaka mi sarukarun izitre isaka gawaiteren amalu kurave nen ha MDP ge PJ leader fahan kurawfi dawlatuge budget wahaka dekkiru kinetto oti benun ha kame benun ha gote koffa supplementary budget e mizitre majlihu fono vevi ewahaka ඒරුගේ මජලිහුගේ රයිස්කන් කුරෙව්වි මෙම්බර වෙස් ආද කුරිගේ රයිස් නශීද් වෙස් ෆාහන් කුරෙව්වි මිතන රසීද ෆොනෝ විවාහක එම මී කංකුරවා ෆෙග්ගයි මියදු අල්ගොන් මෙන් ගාන්තක ගවායතක බදලු ගෙනස්කින් ඉස්ලාහු ගෙනස්කින් බන්දු කුරෙව් රිසෝට් තක දිමාල ගොස් ඒ රිසෝට් තගේ වෙරින් zimmadaru කුරෙවි එතන්තන් හුළුවේන මගු ෆහි කුරන් අල්ගොන් මසිගේ කුරිමා එකමන් හොරස් අලා එකම දෙකොළ වාහක දෙක්කම කී දිවිහිරේ තුමෙ බලයාගන්න නකම නුන් ඉස් ත්‍රයිස් එහෙම ජුම්ලකො මි ඉස්ලාහ හුරිහා මි බිල්ග හුරිහා ඉස්ලාහ අල්ගොන් තායිත් කුරා වාහක දන්නව මු දෙවි ෆුර්සත ශුක්‍ර අදා කරමු වකවෙල අස්ලාම් අලයිකුම් शुक्रिया इज्जत नंबर देंगा फुर्सत मेहरबानी फेद देखो दायरा इज्जत नंबर इब्राहिम दीदी शुक्रिया इज्जत रईस अल्वन समा मी फेदु उतरु दायरा इज्जत नंबर इस्माइल निजार दिक्के वहाँ के हम वाला तायद कुरान अल्वमेंगे अड्डो सिटी के मी केस में टूरिज्म के मसक्कतन हिंगा उतना है न मिहारो मी मीडिया में सरकार को तेरेगा इतना हिंगा हो रिसोर्ट सब बंदू को ऑपरेशन नुगे ने फुरी दिन एगे हिक्का का एगे मिसाल का बलनी ए शंगिल्ला मिसाल का एम बोर्ड रिसोर्ट का होती ए रिसोर्ट हिंगा योती मिकाहला हम मस्सा तक का गुड़ी के हम एम एक ही हम वा मुहिम रंगलो वाहक फलेंगे विदा रंगलो इस्लाम मी हम एमादा इस्लाम गेनो मकी ए मुहिम मुकम कितम में जमान का बंद को फत सरकार को ने ए अबे को संदक्के न वाहक मिहारो गसो एबे फ्रॉम हम विदाल वागो तक तिबेम बलाटा हम हेने कमकुना सरकार दावता टैक्स फैसिलिटी बेंगे बेजे राठों कुली फैसिलिटी बेंगे बेजे दावता आमदनी से बेंजे राइतना वजीफा से बेंजे ए मिकाल राइतना गोलिफोरी मुहिम कंतत्त मी इस्लाह करेंगे दार ए मादा तक रिया रंगला नुको मिगोत वाहक देकुमकी ए अरुण समग बुल खुराक नुमते वाहक दें हम आदि हम काउंसिल तहुगे भारत हिस्सास्ता नेगे वाहक किसबद काहे ने नो में बिलगोती की मैं इज्जत नंबर आईफानस वारा बड़ा फाहकर एवाहक फ्लो ए मीगे कुरिमेस अमल कुरान दिए कंतत्त के मिहार गाउन का मी वेगेंदनी मिसाल का बदायरु मी कोन मी बिलुग वारा साफ राठेगे नोनिया सिटी एगे इख्तिसास के तेरे ए हिमेने मी बिमतव तेरे मिसाल का राठे नोनिया सिटी एकूं मी उसूल के तेरे ए कांडाली फोन्ना उसूल के तेरे ए राठेगे बिनावेश प्लेना एगोता ඒ රටේ රටු කවුන්සිල් නෝනි සිටි යකුන් එක නිම්මානේ එහෙනම් ඒ රටේ නෝනි සිටි ය නිස්බබ්වා සරහද්දේ ඔන්න ෆලොරෙන් නෝනියා ෆලෙ टूरिज्म कंडालानी ए वगत कोन सरकार के वगत कोन राइसो जुमाई हम एकने राइस मोइजु गनम लेफा तने नुंगई ए राइसो जमहूरिया गनम ए ओन्ननी राइसो जमहूरिया ग वाक बिदावनी ए राज्य के मियोगतु राइसो जमहूरिया का राइस मोइजु मुकी ए मसले नु अन्न द देंगन्न हुरिया दवरगे राइसुन तिब्बवाने हुरिया राइसुन ने बारवती එහෙම වීම ඒ හිස්සා එහෙන් ඔන්නන් ජේනස් කමකාහිදී අලොම්මින්ගේ රාජ්‍යයේ සිටි තවග හුරිහා සිටියෙග්ග එවරකන්නු රත්තම් මිහුන්නනි ඉසත් රයිස් ඒ මිසාලක වර බෑවරු රත්තම් අරියතෝ තන්තාග මිහිරි මාලියතෝගස් මිහිරි රිසෝට් තව ටුරිසම් බොඩම් මොති මිද සරහද්දුක ඔයින්ගේරෝ ඒ අතොලෙග්ගේ ඒ හුන්න ෆලු රත්තව කන්තත්තන් ඒ සිටියෙග්ගේ කවුන්සිලුන් කඩාලා නම මාලි සිටිය आमदनी द्विराज्य कैपिटल वेरी आमदनी होदन जेहनी मालेगा चोटिकनो को वटायगन इतरेगा मेरा इमारत तक एखनी एव्वे सरेग आमदनी में माले कन्नुदि बेनंतो ए माले अतलो रत्त कंडेल फमियनी एम अतलो कौन से तादानी एचे देन माले निस्बबानी हुलु मालिया वेलिगिदिया अदि माले नुतो वातो मेहुरे रिसोर्ट ता එදානේ මාලේ අතොල නුන්තෝ එහෙනම් අතොල කවුන්සිල්තා එතන් තන්දී එතන් තන ලිබේ ආම්දනි බලයට එක දිවෙහි දවලත ගාන අසාසින් මිකඩාලෙන් රයියතුන අසාසි හිදමත් ෆෝර් කොද්ද තවලීම අසිහත আদি එහෙනිහෙන් උරියා අසාසි හිදමත් දවලතුන් කඩාලාරු ඒ දවලතුන් එකං කන් නිම්මා එකන්තත්ව जिम्मावा මිහෙනි රයිසෝ ජුමුරියා මිහාර
හුරියා ඉජතර මෙම්බර් සිංගල් ෆුල් මිදික් කුරන් රයිසෝ ජුමහුරියා රයිසෝ ජුමහුරියා අනු හෙම් ෆරාත් ඔක සීමාව තරුණ මේක සීමාව පණ්ඩියාරුගේ සීමාව දිවේ රාජ්‍යයේ කංකං හිංගුමා කංකං බෙලුමා කංකං නිමුමුග රයිතුන ෆසේ අදි ෆායදා හුරිගොස මිකංකං කුරුමුග එහෙම වීම මිය දරුමේ මෙවාහක දක්කායරු වරබොඩ විශ්නාලංගේ ජේ හුරියා මෙම්බරුම් වෙස් තිමන්නාමෙන් නිස්බබ්බේ අවාසරුකාරෙක් වෙස් මේ කන්තත් තහිඟාදී මිසාලක අලුන එම්මිසා දන්නවා ෆාන මේ කුල්ලි මස්සරක වාහක මිතනන් ඊයේස් කුල්ලි මස්සලෙ වෙද්දි අලුම් මෙම්බස් නිස්බබ්බා අඩු සිටි කරන්ට වා එහෙන්න වෙස් රයිත මජිලේ කොන්න දොතෝ මේ කරන්ට මස්සල හල්ලු මිකුරණී කි රාජ්‍යයේ ෆෙනා නර්දමයි සල්ලු මිකුරණී එයි එකංකම නිස්බබ්බා බකි වුසාරතකෙන් කුරණී එකං යති ඉරාත් ප්‍රවියා දිගුමුද්දතක හල්ලුවා මිහාර මසක් කරම ඉඳන් මිහාර සිකාගෙන හල්ලුවා අඩු සිටි එක හල්ලු වීම තෝ මජිලේ කුල්ලි මස්සල මිදිය ෆස්සහරුගේ සිතදු දෙකුණ දාර මෙම්බර නිසා මේ නාසමිතා හුන්නවි එමනික් ෆාන හම් මජලිස් මෙම්බරුන්නා හක් කවුන්සිලරුන්නා අංගෙන් කොමිටි හබ්බේ ෆලොන් MDP නිස්බබ්බා බේ ෆලොන් තිබර් කිවගෙන් තෝ අඩු සිටිගේ මේරු නිසාරු මජිලේ හුන්නවියරු කිවගෙන් තෝ කරන්ට මස හල්ලු නොයි දෙංගොස් මිහාරු ෆස්සහරු මෙවනි එමනික් ෆාන අඩු සිටිගේ මේරක උන්නතා මිදිය සර්කාරක මේරක හුන්නවි කිවගෙන් තෝ හල්ලු නොකුරි මි බේ ෆලොන් හම් මෙම්බරුන්නා හක් කවුන්සිලරුන්නා මේරා මිහුරියා බේ ෆලොන් වගෙන් හල්ලු නොවිකම මේ සර්කාර දොයලා ෆදියයි සර්කාර වෙච්චන්නේ බත්ත බයික්කක්ක තෙලි හුස්සේ හොරි බතන්නේ දැන් අලුන් අන්න බයික කාන්දේන බයික් කක්කය ගන්නන්තෝ එමෙ සරකාර රයිතුන හිදම ෆෝර් කොද්දෙනේ රයිතුගේ දවල්තක මාලියත නලකොක් ගන්නන්තෝ එවර දරුවාලා ෆකමුදියේ මාලියතක ෆයසායන්නේ ගාවු ෆොඩාලා හලා කොල්ලා ප්‍රොජෙක්ට් උකාලා ෆදියේ බයික මියදු නුකෝ මිතන බද මෙවාග දෙක්කීම මා රීච්චන් නිගත ඉජත රයිස් එහෙමි මාගුණ මේ තෙදුවේ මේ ෆොරසත් මියෝදි මා දන්නවාලා ශුක්‍රියා ඉජත රයිස් शुक्रिया इज्जत मेंबर देंगा फुर्सत मेहरबानी केंदू दायरा इज्जत में मारूफ जाकर रईस ಅವನು ಫಾಹಕೊಲ್ಲ ಬೇನುವಣಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಹೋಗೆ ವರಬೋಡಿತಿ ಕಂಬೋಡು ಎ ಕಮಕೆ ಮಿ ಕಮಕಿ ಆಸಕೋ ಅವನು ನಿಸ್ಬವ್ವ ದಾಯರಾಗೆ ಬೈ ರಡಶ ಗೆ ಹುತಿಸೋಸ್ತರೆಗ ಹಿಮೆನಿ ಫೌರಿ ಬೈ ರತ್ತ ಹೋಗ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕೊಂ ಕುರಂ ಬೇನುಂವಿ ಟೂರಿಸಂ ಆ ಗುಳುಂ ಹುರಿ ತರಗ್ಗೆಗೆ ಕಂಕಂ ಕುರವೆ ಗಂ ಮಿಹಾ ಹಿಸಾಬ ಎ ಕುರಿ ಮಸಕ್ಕತುಂ ವಿಸ್ವಣಿ ನುಕುರೈಫ ಅದಿ ಏರುಗವೆಸ್ ಬುಣಮುಂ ಅಣ್ಣ ವಾಹಕೆ ಕಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಆ ಹುದ್ದೆ ಲಿಬಿಗೆಣ್ಣೆ ಮಿಕಂಕಂ ಕುರವೇಣಿ ಮಿಹಾರ್ ಕೊಮ್ಮಗೊದವ್ಯಸ್ ಮಿ ಉರಿಹಾ ಬಾರೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಗೆಣೋಮುಗೆ ಉಸೂಲುಗೆ ತೆರೆಯಿಂ ಇಕಂ ವೆಸ್ ಕಾನೂನಿಗೆ ತೆರೆಯಿಂ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಆ ಬಾರುಗೆ ದಶಂ ಮಿಗೆಣೈ ಅವಮೆಣ್ಣ ಫೆಣಿಗೆ ಮಿದಣಿ ಕುಲ್ಲಿ ಅರುವಾಲಾಫ ಮಿಹೆಂ ಫಾಸ್ಕುರಾ ಕಾನೂನುತ ඒක ජෙහෙගෙන් අන්නදු අනෙක්කා අමුරා මජලිය ෆොනුවාල ಮಂಜರು එවස් මිස්රාබෙන් නැති ಕಾನೂನುತಕ ಬದಲುಗೆಣೆವು ಮೆಗೆಂದನಿ ಎವ್ಎಸ್ ಸಿಯಾಸತೆನ್ නැති ಕಾನೂನುತಕ ಬದಲುಗೆಣೆವು ಮೆಗೆಂದನಿ ඒක ඉතුරු ಟೂರಿಸಂ ಕಾನೂನ ದೆಂ ಮಿಗೆಣವೆ ಇಸ್ಲಾಹು ಡಿಸ್ಕೌಂಟುಗೆ ಇಸ್ಲಾಹು ಅರುಣಮ ಗೋವಾಲನ್ ಟೂರಿಸ್ಟ್ ರಿಸಾರ್ಟ್ ತ ಹಿಂಗಾ ಫರಾತಕುಂ ಕುಲಿ ಇತುರು ನುಕುರುಮ ಕುಲಿಗೆ ಮುದ್ದತು ಇತುರು ನೊಕೊಂ ಅದಿ ಮಾಡ್ಕೊಲ್ಲ ಹಮಸ್ತೋಸ್ ಫಹುಂ ವರಂಗ್ ಅಗುಹೆ ಡಿಸ್ಕೌಂಟ್ ಹೆಂಗ್ ಅದಿ ಎಬೆ ಡಿಸ್ಕೌಂಟ್ ಲಿಬೇಣೆ ಹಮಸ್ವಂದೆ ಮಾಡ್ಕೊಲ್ಲ ಲಾಫಿಯಾ ಎಮ್ವಿಮ ಎದೆವ ಹಾಕ್ ಧನ್ಯವಾದ ವರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर देंगा फुर्सत मेहरबानी माथीवरी दायरा इज्जत मेंबर हसन जरीर शुक्रिया रईस गानू नंबर अब्लिक देहास में दिव्य राज्य के टूरिज्म पे गानू ना इस्लाह गणों के बिला देवना फुर्सत इस तरह सगुण मेदुनी मी बिलुगे महमकम इज्जत तेरी इंदुकोल बे मेंबर फहा कुरे मी गिनेवे इस्लाह तो सबम कौनसी तक नो तो कौनसी तक हितोस्तरिया बढ़ते गंजों तक नो तो अंदुगोते कुरे तो इस तरह से फहा को दम बेनुम लामरकजी गानोनुम कुरिंग हेडिफोन को तुम एलजीओपी फास्ट कुरमा की हाईगतुगा सरकार मच्च लाजम कमे एनम से हेडिफोन न उसूलुम एकम कौनसी तो बहेद कुरिंग जे फसबर का हर फस्तहर वेगन दिएरुवेस ए गानुन असासीगा नुत ए गानुनुगा दामते गानु एक गोतुम ए गिन रत्तोगे लैंड यूज प्लेन तक फाहे नुवे එහෙන් හුරි ගානුන්ට තක ඒ දුයිගොත්ත හෝදා දෙම්මගෙන් හගීගතු ඉස්ලාහ තම්මිගෙ එන්නනි අර කුරියදු බුනිහෙම් බෙස් ඉස්තරේස් කුරිම් බෙස් හම ටුරිසම් සෙක්ටර් නොත ටුරිසම් කණ්ඩාලා බින්ත හම ජෙහෙනි ටුරිසම් මිස්ටි තෙරෙන් අද ඉකොනොමි කොන්සිලු අද රයිස ජුම්රිය හම තිම් මරහලා ඔබ ජෙ ගිරා කුරක් එම මිහදු මිගෙනව ඉස්ලාහ සම හගීගතුගා
කවන්සිල්තක දිබේ එම්ම බොඩේ දුවේ අදින් බොඩේ ෆසයකි සීද එම්මරහද මේ කන්දත්ත නිමිගෙන් දිමුතරයිස් අමන මේ ඔබජේ රයිතුන සාෆ් කොද්දෙන් කුරින් උන්නේ මේවර මා ඔඳුව ගොතක ති මරහලා ජේ ගායම් කරා ඒ උද්දත හොද එම ඔලවාද රයිතුන වාහ දක්කාන කමන්නේ හගීගතුක මිගෙන වෙස්ලාහුන් මේද මිදිබිනේ කවන්සිල්තක ඉතුරු ෆසෙහි අදේ ප්‍රොජෙක්ට් නුවත මසක්කතේ ඒ ටොයිසම එබෙෆුල්ගේ බේනු බාබින් කුයිය දිනුමග දුයි ෆසෙහ ගොත්තක බෙගෙන් මිදානිස් ඒ මිකුරා කමකි දැන් මෙබෙෆුල්ගේ බ විදාලුවේ මේ ਸਰකාරකම් එබෙෆුලුම් කුරින්නගේ එබ්ස් ලෝනේ නුදක්කාන ඉතරේස් එකදු දක්කාෆි $7 මිලියන් බජට් සපෝට් MDP ගේ වෙල්කම් ගණගි $7 මිලියන් FRA දෙක්කි අනක ඉතරේ සල්ගුණාම කම්බොඩ වනේ ගේතෝ මේ ලෝන නගාෆ ඉන්ට්‍රෙස්ට් රේට් බොඩකම් දන්නොන්තෝ 7.5% ඉන්ට්‍රෙස්ට් රේටුග ලෝනේ නගාෆ එවාහක එදු දෙකි මීගතන $50 මිලියන් කි බජට් සපෝට හිලේදි කිච්චකි එවාකෙස් දෙකි යාඩු අලුවන එදුවසෙහි අම මීගොඩීගේ මිතාගෙහිනි එකෝ මියෝති දක්කන් ජීෆෙන් එච්චයි $7 මිලියන් දෙක්කිරුග මීගේ ඉන්ට්‍රෙස්ට් යබාර $26 මිලියන් මී කොමාසල් බැංකු තකුම් ආම් ෆර්දුම් වියෆාර කරන් ලෝරු නගා ඉන්ට්‍රෙස්ට් එවරුග බොඩ ඉන්ට්‍රෙස්ට් ಗೆ ಮೊತ್ತೆ ಲೋನ್ ನಗಾಫ ಆಮಕ ಸರ್ಕಾರ ತಕೊ ಲೋನ್ ತ ನಗನಿ 3% 5% 4% ದೇತರೆ ಅದೇ ಬಡ ಗ್ರೋಸ್ ಪೀರಿಯಡ್ ಲಾಫ್ ಇದೆ ಲಾಂಗ್ ಟರ್ಮ್ ಕೋ ಎ ಲೋನ್ ದಕ್ಕುಮಗೆ ದಿಫಸೆ ಯತೆಗೆ ಬೈ ದಿಫ ಎ ನಮೆ ತಿಂಗಾಹರಂ ದಕ್ಕ ಹದಾಸ್ಪುರ ಗೊತ್ತ ನೋತ ದೇಹರಂ ದಕ್ಕ ಹದಾಸ್ಪುರ ಗೊತ್ತ $7 ಮಿಲಿಯನ್ ಗೆ ಲೋನ್ 10.5% ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಆರಾಗೊತ್ತ ನಗಾಫ ಇತರ $26 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ದಕ್ಕವಸ್ ಮಿಜಹೋನಿ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಏಕಂ ಗೊತ್ತು ಕೊಂಡು ನಿಮ್ಮ ಫಿಸ್ಟರೈಸ್ ಬೇಫಳು ಪಾಡಗ ವಾಹಕ ದೆಕ್ಕಿಯ ಕಮಗು ಅಲ್ಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಹಿಸಾಬತ ಬಲಾದಿಯಮ ಇಸ್ತರೈಸ್ ಒಬ್ಬ ಕರವರುವೆ ಮಿರಾಜೆಗೆ ಫತುರುವೇರಕ ದನಿ ಕುರಿಯರಮ ಇಸ್ತರೈಸ್ ಹಿಂಗ ಅಲ್ಗೊಂಡು ಮೆ ಮಿಯಹರುಗೆ ಹಿಸಾಬ್ ಕಿತಾಬ ಜೇದ ಮಾಚು ಅಶೆ ಮಿಮಹಗೆ ನೇದ ಬಲಾದ ಎರುಗ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯ ಹತರು ಗೆ ನೇಲ ಹತರು ದಕ್ಕ ಅಡ್ಡಿ ಎಂಗಾಸ್ ನುವಸ್ತೇಗ ಫಸ್ತುಲ ಸಹ ಫತುರುವೇರ ಮಣಿ ಜಿಯಾರಕ ಫಿಸ್ಟರೈಸ್ මේ මිදිහර ආසමියෝති හතරලක 50 නොවස් 300 එක හැද්දිය තියෙන එම මිදිහරුගේ එමුද්දත අලා බලාය රෝගා මියහරුගේ මිමුද්දත් ගවණි 22000 පස්සතේක නොවදී අතින් ෆතුරු වෙරින් ඉතර ගාස මේ 4.9% කුරියරම එම ඉක්සෝදී ගොතුන් මිකුරා මසක්කෙත් අල්ගොමන නතිජ එදනි හිසාබ් කිතාබ් තුක ෆෙන්නමු ඉතම් මේ වාහකේ මේ රම්දාන් රෝදමහෝගා රයිතුන ඔළුවාලන් හගීගත හිදා එවාහද දෙක්කිය කමකෝ අල්ගොමන මියදු මිදනි මේ කංකං ඒ හගීගත නොක රයිතුන හාම වමු මිරාජ්‍ය ෆතුරක දනි කුරියරම හාම ඒකතන ෆාකු දෙමෙත් රයිස් බේෆන වරබඩ කම්බඩු මේ බන්තු කොෆ්ෆාවා රිසෝඩ් හුළු මගේ දේ මුද්දතු වගේ මුද්දතරේක හුළුවෙන් ජීහෙනකම මේ ගෙනවේ ස්ථාවතරේක හිමිනේති ඒ කම්බඩු තෆා ඉස්තරේ ඒ කුරෙන් ජීහෙකම අඩ්ඩතල රිසෝඩ් කිත ඒ රිසෝඩ් කිතන් අහර්තෝ වනි බන්දුක ෆොන්නතා කොබත රයිතුනගේ විෆායද කොබත එත සතේක මියංග වසීෆත ගෙද්දුනි ඉතරේ ඒ ක්ලෝස් මීත ලාංජේනේ හැම් වාතිවේ ඒ බාජී ගල්ම හි තජුරබා කොෆා වාතිවේ ඉතද හාසක අලිෆ් අලිෆුග අල්ගොඩු මෙන් ගාතලගේ දෙ රිසෝට් ඒ මඩෝග ඇදි වෙලිදු ඉතරේ මි කුරින් අපදස් ෆුල් කොන්න දෙ රිසෝට් බන්දුක ෆොන්නත මෙහරු වෙජ්ජේ දිහාහරු එක්කේ බුනාහෙන් ගානූනුග හොල්වම් වකි මුද්දති ජහාපනේ තීම හා බන්දුක ෆබාමනි තම්බීරානා වෙච්ච එත සතේක බෑගේ රිසෝට් ಗ ವಜೀಫಾದ ಕುರಮಂದಿಯ ಅಲೋನುಗೆ ದಾಯರಗ ಸತೊಳಬಸ್ ಒಬಾತ ಬೇಫುನುಗೆ ವಜೀಫಾ ತಮ್ಮಿಯದು ಒಬಾತ ರಿಸೋರ್ಟ್ ದೋತ ದಿಬಂಜೆ ಆಮ್ದನಿ ಎಹಿಮ ವಕೆ ಮುದ್ದತನೆ ಗೊತ್ತ ಬಂದು ಕೊಪ್ಪ ಸರ್ಕಾರ ಆಮ್ದನಿ ದಿಬೆ ಎಸೆಟ್ ಬೆಹೆಟ್ಟು ಮಗಿ ತರೆ ಎಫ್ಎಸ್ ಗೋಮೆ ಕುರಾಕ ಬೆನು ಏಕಾಂಕಂ ಮಿ ಕುರನಿ ಇಸ್ಲಾತ ಗೆನ್ನ ಪ್ರೀಮ ಮಿತನುಗೆ ವಿಫಾ ಕುರ ಬೆ ಬೇಫುನು ಏಕಹದ ಏಕಮ ಎಂದುಕೊಳ್ಳ ಹಿಯಾತ ಫಾಲ್ ಕುರ ದಗುಣಹಮ ಇಸ್ತರೇಸ್ ಮುನೆ ಕೋ ಸುಫ අල්ගොඩ මසේ කොරම ජෙහිනි මේ ගවමුගේ අල්ගොඩ මග අතුන් බියමුන්ද අනු තලු මාතු හුට්ටි පවරි ඒසට අම්රා අල්ගොඩ මේ බුජූද ගිනස් දවත අය ਸਰකාර ආම්දනි දිබේන ගොතගේ මතින් බදාගේ ඒ මසක්ක මෙතක ਸਰකාර මේ කුරණි උරින් බුණෙන් අඩ්ඩතල රයිතුන් ඒ රිසෝර්ට් බන්දෙෆා හුරිම ඒ තක්ලිෆ්ත එබේ ෆුන් ගින්ද ෆර් වසීෆාත එතන් අහරේ වායතුගේ දියරස් එබ්බේ ਸਰකාරගේ මස්තලේ කන්නේ හද්ද ගිනස්ස දැන් අන්න ಸರ್ಕಾರದ ಅಡ್ಡಾತುಗ ಒಟ್ಟೋಜ ಮಾದಾ ಕ್ರೋಡಿ ಕ್ಯಾವ ಕೊರವೆಣ್ಣೆ ಪ್ಲೇನ್ ತಕೆ ಹದಾಗೆ ಎಮಸಕ್ಕೆ ಕೊಮ್ಮೆ ಫಾರಕೆ ಕುರನಿ ಏಕಮ ಕೊಬಾತ ತರೆಸೆಗೆ ನತೀಜ ಅಲ್ಗಣ ಮಗೆ ಹಾಗೇಗಿ ಮಾನಾಗ ಅಡ್ಡಾತುಗ
tourism targi kora nimide evve sarkar konnai masakate koffei ekan purvene pulene koffei ijetteri salgunu maji awara funko visnala addotolo targi resort targi koranu ta tourism sector addotolo hulwan badaleruga dive raji hen atolotta addotolo awara tafatu ema tourism mes ubjalna tafat kora शुक्रिया इज्जत नंबर देंगे और फुर्सत मेहरबानी और फ्री दायरा इज्जत नंबर अदीम हुसैन शुक्रिया इज्जत रईस मियाद हुशैन फामिया देंग ऑब्लिक देहास नोदी नोए दिव्यराज्य टूरिज्म अबे कानून हुशैन इस्ला अलगोंड तायद करावागदन्न हकीकतुगा मी कानून एकुलेफणी 16 मे नार्स्ते नोदी नोएक एक फ़ाहम मी गाणुना मीडिया सब्बी सार दोस्तेरे मी गाणुना तफात इस्लाहता हुशैलिफा वायरु अलगुण फ़ाह कोल्लंजे एम्मे मुहिम कमकी मी गाणुना हुशैलिफा गिणे इस्लाहता गिणे फ़ावाणी एमडीपी के वेरिको बुक ये अलगुण फ़ाह कोल्लंजे एक इतुरा मी गाणुना मिहार हुशैलिफा इस्लाहता की हकीकत दिव्य राज्य के रायतुना तरक्किया तहसीब गिणे मट्टका वार मुहिम इस्लाहता कम अलगुण बुक करो एक तेरे अलगुण वेंड एम्मे बड़ा मी फ़ाह कोराई ಮೀಯೊಂದಿರುವಳೆ ರತ್ತಗ ಆದಿ ರಡ್ರಶುಗೆ ಇಹುತಿಸೋಸ್ತೆರೆ ಹಿಮಣೆ ಫಳು ರತ್ತ ಬೇಣು ಕೊರಾಣ ಗೊತ್ತಾಗಬಹುದು ಉಫದಿಫಾಸುವ ಹಕೀಗತು ಮಿಯದು ಮಿಹಾತಣಂ ಆಯರು ಟೂರಿಸಂ ಅಭೆ ಕಾಣುಂಗ ಧರ್ಮಸ್ ಅದಿ ಲಾಮಕಸಿ ಉಸೂಲ ಅಭೆ ಕಾಣುಂಗ ಧರ್ಮಸ್ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ಎವ್ವಿಸ್ ರಶೆಗೆ ಇಹುತಿಸೋಸ್ತೆರೆ ಹಿಮಣೆ ರಶೆ ಟೂರಿಸಂ ಗೊತ್ತುಗ ತರಗ್ಗೆ ಕುರೈಫೆ ನುವೆ ನಮಸ್ ಮಿಯದು ಮಿಗೆಣೆ ಇಸ್ಲಾಕ್ ಸಾಬು ಏ ಮಗು ರತ್ತ ಮೀಯೊಂದಿರುವಳೆ ರತ್ತ ಕಾರಿಗೆ ಹಿಮಣೆ ರತ್ತ ಫಳು ರತ್ತಕ लिबिगन दिवमकी अलगुण कुरा उम्मीद अदि मिस्ता गणमुग मकसद की एक कम गालगुण में देखे एक इतना अलगुण का फाक कोल्लम जे एम मुहिम आने पॉइंट की मियादा हमें गायरो गाय गंडक सते का हद्दी हरा टूरिज्म डेवलप करो का दू कुरे तरग्गी नुकुरे बे एक तेरे अलगुण फाक कोल्लम बेन अलगुण हिमणे दायरा अलगुण होर्फिश दायरा हिमणे बेरी मधुआ वेलिफिनोला मीगे तेरे बाय रशे की गाय गंडक दू कुरेता वी आहार वे फारत मी रत्त तरग्गी नुकुरे मी रत्त लोकुवेली हो मैं हुरुम साबु असु हकीकतुगा ए रत्त एम फरात का दू नुकुरे अदि रत्त तरग्गी नुकुरे एक साबु लिवेंज इक्तिसादी मंफा दायरा नलिबे उतमकी ए अलगुण लिबिगंदा वरबड़ गेल्लु हकीकतुगा मी विलु मी हुळवाल देने फुर्सत एगोतंग हुंड रत्त लोको नेट्टे फुर्सत ए अलगुण कबूल करागतुगा मी वर मुहिम बिलगतुगा अलगुण फाह करनद ए इत्रो अलगुण एम्मे बड़ वाह दिक्के पॉइंट की मी गणोण मादा मेंटेनेंस नोनिया रीड लपंट रत्त बंद कोफ ए रत्त का बे रत्त का बे तो अमल करे मुंदा गोता बे गोता तो अरुणे फा कोलंजे अणे पॉइंट की मी गोता बंद करे बाय रत्त एबोर दिया आहार फाणर आहार वे नुहुळे बाट मीगे साव अलगुणे लिबे इक्सोदी गेल्नु हकीकत वर बोड हकीकत मी गोता बंद करे गिण रत्त की रत्त बंद कुरम फाउ ए रत्त को गाँव में इक्तिसोद एविस फैशन लोदिबगत नोनी कुली निहिंगा गोता बंद करे फारत्त बय रत्त की नमस मी बिलुं अलगुण नम्मी गेणस्तने इतुरु गवायदं अदि मी बिलु मी बिला मी माद्याग दरुं अदि गवायदं हेदिगे अलगुण नम्मी गेणस्तने एगोत बंद करे रत्तविस बाकी उसूलेग दरुं बंद करे गे दाणकम यगिंक अदि वकी मुद्दतक एक सोमं दायरा की नोनी हिसाबिक तिबि रैतुन्न यगीम वेगेंदाण वीरा देहारु तिंहारु हतरहरु फाणिक हुळु वेणक मजिजा पुरुसत्त इतर हुळु वेगेंदाणक हकीकत रैयतुन्न इतुरु कुरियरं गनुमट्टक हेयो ರಂಗಳು ಇಸ್ತಾತ ಗೊತ್ತುಗ ಅಳಗೋಣ ಅಂದಕ್ಕೆ ಅದು ಹೇಗೆ ಇತರ ಅಳಗೋಣ ಮಿಬಿಲು ಅಣಕ್ಕ ಫಾಕುರೆ ಅಣ ಪಾಯಿಂಟ್ ಕಿ ಕುರಿಯಂಗ ಹಮಸ್ತುಸ್ತರೆ ಅಳಗೋಣ ಮಾಲಿಯತ ಫಾಸಾ ಹೋದ ಮಟ್ಟಕ ಗಣಗೆಂದ ಅಸ್ತಾತ ಏಕವಾಗ ಅಳಗೋಣ ಮಿಯದ ವಿವಾಹ ದಕ್ಕ ಅಳಗೋಣ ಇಸ್ತಾಂಜೆ ಮಿ ಫಾಸಾ ಕೀವೆಗಂತ ಹೋಯ್ ಬೇಣ ಮಾಡ್ ಅಳಗೋಣ ನೂಸ್ತಕೊಂಡ ಅದು ಮಾಲಿ ವಜೀರ್ ಯಗಿನ್ ಕಂದೇವೆ ಹಣಿ ಮಿಯಾ ಮಿ ಮಾಹು ದಕ್ಕಂಜೆ $1 ಮಿಲಿಯನ್ ದಕ್ಕಿವ ಹಕಿಂಗತ ಅದು ಇತರ 4 ಮಿಲಿಯನ್ ಮಿಹರ್ ದಕ್ಕಂಜೆ ಅಣ್ಣಹರ್ ಬಿಲಿಯನ್ ದಕ್ಕಂಜೆ मी फैसा है कि इंगर मी दारण्य की अलगुण में सरकार जनरेट को फिर दारण्य तक वेती दी सरकार दराफा दारणी मिंजु मट्टक लारी होद मट्टक फैसा होद मट्टक मजूर मजबूर कंत तेगिसो अलगुण पुरा अलगुण अलगुण उम्मीद की कमिटी स्टेज पुला दायरा मी बिला में मशवरा को मी बिलुग सोब दिवे रईतुन्न ರಂಗಳು ಗೋಯ್ ಮೆದುವರೆಗೆಂದೇವು ದೇವಿವೃತ ಹೊರಬಡ ಶುಕ್ರಿಯ
शुक्रिया इज्जत मेंबर मी बिदु के बहुत के बैर वडानो में वडानो होरिया इज्जत मेंबर ना फुर्सत रवानी मीचे दें अति बहु के मी बहुत के में फाहो और होदा ए बिदु हुशल मेंबर बेन फुलवा कमन्या फाहो बस विदालो अदे मैं या की धन्यवाद मी बिदु के मसक्के नि मैं की का मैं वोटंग हानवा के मेंबर को मौजूद मत का धन्यवाद आफा तिमर विदायर इज्जत मेंबर अहमद याजान बिदु के फाहो बस विदालो में फुर्सत रो शुक्रिया इज्जत रईस अदालों में फरतमा यौमिया टका पर गिना इज्जत मेंबरों में बिला बहुत कर मुंदार बिलाल वे दे अब्लिक लिहाज नोदिया नवाई के में इस्लाह करला ये तो दे अब्लिक नोदिया नवाई आगे मेरे ये सिर्फ है कि मैं अरबों को बहुत कर मिला बिला की हकीकत को अरबों कबूल करा को तो द्विराज्य कुरीमा का अभी अरगों के टूरिज्म दायरे वाला मुहिम बिल्कुल कम का अरगों देखें साबा की अरगों में सरकार निस्बत पर गिने इज्जत मेंबरों फाह को ले फलाएं अरगों में के अतौता होगा अरगों में के सारा होता होगा कुट्टी फहरी इतना रिजॉर्ट तक वजूद आवमत टका वजूद गनावमत टका अरगों में कुरे उन्दा अगुहरी मसक्कत कम का अरगों फाह को ऐं कम गृहराज्य गिजत रईस जमहूरिया हकीकत वाला दुर्विस्ना मिकंका हम मगा एलोम टका मिकोरबा मसक टका अरोन हम असर बहा साबस रद्दुकन अदि हम याको अरोन के मी इज्जत मजलिह के हुरिहा मेंबर बस मिफदा मुहिम बिल टका मिदबा अहमियत कम अल समाल कम टका अरोन उहन इखलास कम आकर आदि अरोन देखे गोतवा मैं बिल के सवाबों अरगोन में इतर रही तक अदि अरगोन के इतर आम फर्द का अदि अरगोन के अतोल तेरे रहा बिकम के असर दादी अभाव यानी के दाने ये शक्य कमेनो इनकम अरगोन एदेनी अरगोन में बहुत सिनेमा में फाह अदि में कमेटी में हला गए मैं बिला में बड़ा विस्ना वी एम में वहाँ का मैं बिल वजूद लगे ना अदि अरगोन में बिल लाभ है को तुम लिवेंज है हुरिहा फायदा तक अरगोन का अतोल तरह का राजितुन लग लिबेन गए वो अरगोन देव फुर्सत बड़ा बड़ा शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर मी बिल बदागत में वोट हम में वोट गड़ी को ननवा का इज्जत मेंबरों का मालूम तटका धन्यवाद यहाँ और मिदानी एजेंडा नंबर है का एक कमेटी तक इंशाल्लाह कंकंग है पॉइंट है कि रिपब्लिक ऑफ द फिलीपींस दिविराज्य कंडालुवा नॉन रेजिडेंट सफीर हम जैसे मटका रेशमिया फनुवाफा मसला खारजी गुणतो कमेटी दिरासा को निमिगत की रिपोर्ट मी रिपोर्ट मजदे शुरुबा दबानी खारजी गुणतो कमेटी के मुकर्रर मजूर दायरा इज्जत मेंबर हसन सरीर शुक्रिया रईस रिपब्लिक ऑफ द फिलीपींस दिविराज्य कंडाला नॉन रेजिडेंट सफीर हम जैसे मटका रेस जुमरिया फनुवाफा मसला खारजी गुणतो का कमेटी दिरासा कौन में तो रिपोर्ट अलगों में ये बेफन होशाने मी दिव्यराज जमहूरिया गान असासी सतेफना मादा दाला गानो नंबर वी अब्लिक दिहा 21 दिव्यराज फ्रेंसस गानों का साधवन मादा बागो तो मते मलेशिया दिव्यराज कनाडा वसाफिर मी मुरफरी डॉक्टर मनन सबीना अहमद रिपब्लिक ऑफ द फिलीपींस दिव्यराज कनाडा नॉन रेजिडेंट सफीर का हम जिसमें टका रेस जुमरिया फना मसला इतरे इस मसला दिवमा एको अलगुन में वनी कमिटी मसला वाला नंगला दिरासा कोफा एगो तुम रिपब्लिक ऑफ फिलीपींस दिव्यराज कनाडा नॉन रेजिडेंट सफीर कमा हम जिसमें टका रेस जुमरिया नफुल फनवा फरा कमगा मी मादी फुरुफुश डॉक्टर मारियन सबीना अहमद की मिहार वेस मलेशिया दिव्यराज कनाडा फैवा सफीर कमा बाती अदे फरात तक गानो नंबर वी अब्लिक दिहा सका दिव्यराज फ्रेंसस गानो उनके फनवा नमादा के बयां कोरा सफीर को तो आयन कोरा मीहे के फ्रियम कोरंजे है सरोत फ्रियम वा फरात कमशा दिव्य दौलत तमसील को ए वजीफा का वाजिब तक मसलियत अदा करवे फेम्बुर्ग तौलीम तजुर्बा अद गाबिल का हुर फरात का कुरिमिस कमिटी साबित को दिफा बाती कमिटी वनी कमस फाह कुरे फलम कुरे दासा कोई रिपोर्ट
kuri masala mi report ga mikka sumane fa kurifa enkam algon me committee ge masala ga nege vote ga mi farata ke ekshi ge farata committee ge ittifaq wani fasifa mihin mikan otumaya ko divi rajya ge jumhuriya ga asasi ge sate fana mada dada कानून नंबर भी अब को दिया सका दिव्य राज्य फ्रेंचाइज कानून का साथ बना मादा बागत को मथिंग मलेशिया दिव्य राज्य का नाला फाबा सफीर मेम रुफ डॉक्टर मरिया सबीना अहमद रिपब्लिक द फिलीपींस दिव्य राज्य का नाला नॉन रेजिडेंट सफीर का हम जस्मत का रईस जुमहूरिया फना मसला कमिटी दिरासा को दिहे मार्च दियास पंचस वन दो बे कमिटी के नोवन बद्द में कमिटी निम्मा गोता कमिटी हुशेला फाबा हुशेलमा मच्च रिया करबा विमर्शदा तिया इज्जत रहित मंच मेंबर फिनवडा नगोता निम्मंगे दलवन मी रिपोर्ट मंच हुशेली शुक्रिया तेराइस शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट बॉस करो म टेलीफोन जुमदा 30 मिनट ए मजलिस का तमसील को रकम सियासी पार्टी को एंग इज्जत मेंबर का आदि सियासी पार्टी का निस्बे वडा नुगन्नवा एंग इज्जत मेंबर 5 मिनट के फुर्सत वा को देख में वडा नो मन फुर्सत उड़वा वैसे इज्जत मेंबर को मी रिपोर्ट का बहस का इतर वाह फुल दक्कम बेन फुल वडा नुगन्नवा का फाग में करवनी एमी मी रिपोर्ट का बहस मिया हिसाब निमुनी कमुगा अगुन मी खंडानी देवन मिदनी हाइपेंट देख किंगडम ऑफ स्पेन अशा न्यूजीलैंड दिवेराज्य खंडालुवा नॉन रेजिडेंट सफीरों हम जैसे हम टका रेशमूरिया फुनवा मसला खारजी गुणतों कमेटी दिरासा को निम्मी को रिपोर्ट मी रिपोर्ट मजिया उशलुवा दिबानी खारजी गुणतों कमेटी के मुकर्रर मथुरी दायरा की इज्जत मेंबर हसन जरी शुक्रिया तेराइस किंगडम ऑफ स्पेन अशा न्यूजीलैंड दिवेराज्य खंडाला नॉन रेजिडेंट सफीर को हम जैसे टका रईस जुमहूरिया फुनवा मसला खारजी गुणतों का भी कमेटी निम्मी को रिपोर्ट अलगुन में खुशाला इतरेस में दिव्य राज्य जुमहूरिया गान असासी सतह फना मादा दादा गान नंबर भी अब को दिहास एकाश दिव्य राज्य फ्रेंचाइज कानून के साद वन मादा का बागत को मते इंग्लिश विलात दिव्य राज्य कनाल फा सफीर एम्बर ओकड अल्फा लिला इतिसाम आदम किंगडम ऑफ स्पेन दिव्य राज्य कनाल फा नॉन रेजिडेंट सफीर कमा हम जस्मत का रईस जुमहूरिया फना मसला रिपब्लिक ऑफ सिंगापुर दिव्य राज्य कनाल फा सफीर मीम दिलासा के अल्फाज मोहम्मद लुइस न्यूजीलैंड दिव्य राज्य कनाला नॉन रेजिडेंट सफीर को हम जस्मत का रईस जुमहूरिया फने मसा दिलासा को निम्मी गोतुगे रिपोर्ट मी रिपोर्ट देवा नंबर का बैंक फा मस्सा दिरासा कुरमा कमिटी फणुमा एमएसएल का दिरासा कुरमा 11 मार्च 2005 वी दो बे कमिटी के देवना बद्दो मुगे एमएसएल कमिटी दिरासा को निम सुंगरी सलगुन वनी खंडाला हमें कम इफरात की कानून नंबर भी अब्दुल को दिहास एकावे दिव राज्य फ्रेंचाइज कानून के फणवना मादा बयांकुरा सफीर के गोतगे बयां सफीर गोतगा बयांकुरा मीहे के फरियम वांजा सरोत फरियम फरात कमशा दिवी दौले तमचील को ए वजीफा का वाजिब तका मसूलियत अदा कुरा फेम्बुर का तौदीमी तजुर्बा अद गाबिल का हुर फरात का कुरिमबेस कमिटी कुरी दिरासा तो अलम मनी साबित फा एहन कमो मी फरात के एकशिंग वा फरात का अलम में कमिटी का नगी वोट इत्तिफाक वनी फासिफा मिहें मिकं गोतुमाय को दिवी राज्य जुमहूरिया गान असासी के सत्य और मादा दादा गानो नंबर भी अब देखो दिहास एकाश दिव्य राज्य फ्रेंचाइज कानून के साद वन मादा बागतो मते इंग्लिश विजाता दिव्य राज्य का नाला फा सफीर एम्बर ओकड अल्फाज इतिसाम आदम किंगडम ऑफ स्पेन दिव्य राज्य का नाला नन सफीर कमा हम जस्ट मटका रईस जुमहूरिया फना मसला रिपब्लिक ऑफ सिंगापुर फणवा फा मसला रिपब्लिक ऑफ सिंगापुर दिव्य राज्य का नाला सफीर मीम दिलासा का अल्फाज मोहम्मद लुइस की न्यूजीलैंड दिव्य राज्य का नाला नॉन रेजिडेंट सफीर का हम जस्ट मटका रईस जुमहूरिया फना मसा कमिटी दिरासा को 11 मार्च दिहास 5 बे कमिटी के 11 वन बद्दो में कमिटी निम्मा फावा गोता
කොමිටියෙන් අද හොසාලා ෆාබා හොසලම රියා කරබා තියතර මල්ජස්පින් බොන්න ෆෙන වඩාන ගොතක මි රිපෝර්ට් ගොත නිමාදම් වෙදි අවුල් මි රිපෝර්ට් මල්ජස් හොසෙලි शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट पॉज कुरम कंडले फोनी 30 मिनट ए मस्जिद को तमसील कुरा को सियासी पार्टी को एंग इज्जत मेंबर अदि सियासी पार्टी का निस्बे वडा अनुगणवा एंग इज्जत मेंबर 5 मिनट का फुर्सत वा पुर देखो मैं वडा नो इज्जत मेंबर ना फुर्सत उड़वा अदे रिपोर्ट आदे तिरेगे बहुत कुरान जागे नेक्कम मेंबरों में देखो डानोनी ये पूरे मारंगला दिरासा कुरब्बा उछाल बाफे रिपोर्ट कम ए भी मी रिपोर्ट के बहुत से मिहाई साहब निमुनी कमा और मी कंडानी आउन इदारी में का दनो मी अदुगे दो के मसकतुं वोटर को सोरी साहब दो के मसकतुं वोटा हिसाब को सोरी कंगम वोटर के मटका जहां जे रंग बीर जसवा दे आदमी वोट रंगबीदा वोटों में देते रहेगा अनु धन्यवादान मियादुस मस्जिदी हो गए मसके तक कुरियर रे फुर गई 11 गड सम्मेटु फेटिगे कुरियंग बदे सलामती खिदमत तकाबे कमिटी मिहिंगम दनी 4 नंबर मालूमगा 11 गड सम्मेटु का सरकार का मसूलियत अदा मेंबर बदा कमिटी का मसके बस कुरियंग बदे 1 नंबर मालूमगा 11 गड सम्मेटु गवायद कमिटी का मसके बस सिंगम बदे 12 नंबर मालूमगा हम 11 गड सम्मेटु का ह्यूमन राइट्स एंड जेंडर कमिटी का मसके बस बहिंगा ए मालूम नंबर 11 मालूम मिकेनी दें कोटरी की मबरत ओले दुदा फसे कमा फन्नाती 11 गड थीरी होगा इम्तियाज सुलू कमिटी 10 नंबर मालूम का फिशगन कुरियंग बदे अदि 12 गड थीरी है तावल कुरे फबें इज्तिमाई कमिटी या स्टेट ओन एंड एंटरप्राइजेस कमिटी के सब कमिटी के बददों में आलगुन विवाह कता मी रियासतुन दन्नों फिशी में बैंक इज्जतेरे मेंबरों एबा विदालवे मी एकमा कंबड़ों में फाड़ करे एने सालुंग दो देन्नेविंग रईतुंगे मस्जिदों के थड़मुगा मसक्के निमुंग आई आदि रईतुं मस्जिद के मेंबरों के मसक्के निमुंग में नूने एम एकंकम की रईतुंगे मस्जिद के बाती रईतुंगे मस्जिद के मसक्के हिंगमुन दा गोई दुआ वगुतुं इंगमुन दियुं रईतुं बेनुं फुले वडा नवाने रईतुंगे मंदूबुं एबेफुं इंतखाब कुरबा मितना फोनुबीमा एबेफुं मसक्के कुरबा गोई रईतुंगे ओलम फिदवा दिन में की रईतुंगे मस्जिद हो के रियासत को इन्ना मिहो करंजेन कमक्कम और कबूल करने ए उसूलों का विवाह में दन्नवनी एहुन तेरिन्नशा बेदुन तेरिन्ना आदि क्यों तेरिन्ना बस मी कम फसेहत के वाण कम देखी गए मी मौदमात कोमे दो काम को रागुता उन्नो विष्णु मिगे गुणनी एमे विवाह कम मौदमात टका दन्नवाद
අද වෝට දන්නවාලංකම ඉස්සෙත්තෙරි ඔරියා මෙම්බරුම් වෙස් කාර් කොලත චෙකොල්ලම අදම පුල්කෝ අරවන් यार मी धन्यवाद नियत के प्रथम वोट सरकार के फरातुन तिमरफी दायरा की जत्रे मेंबर अहमद रियाज सुशाल वाफावा गांव नंबर देंग अब्दुल नवदी हनवे दिविराजे के टूरिज्म अबे गांव नंग इस्लाह के नामों के बिल रईतुंगे मस्जिद हम बदागत में इज्जत मेंबर न फिनिवड़ा अनुवागत का वोट दे पोंगे දෙම්මේ නෙගුණු වෝටුක නතිජා මජිදීහුගේ ජුම්ලා මෙම්බරුන් ගාදු නොදිය තිනයි ආදරෙති මෙම්බරුන් ගාදු 50 වහයි ෆෙන්නකම වෝට් දෙවි මෙම්බරුන් ගාදු 40 තිනයි නුෆෙන්නකම වෝට් දෙවි මෙම්බරුන් ගාදු 9යි වහිගොතක වෝට් දෙම් බේනුවාකම වෝට් දෙවි මෙම්බරු කුනයි වෝටුක බෑරි මෙම්බරුන් ගාදු 50 දෙයි ෆාස්ම බේනුවාද 27 එන්කම මිබිදු බලාගතුම ෆාස් වෙජ්ජ අදි රයිතුන්ගේ මජ්ජේ ගවාදක සතේ ගවන මාදාගේ රාගාවා ගුතුමතේ මිබිදු දිරාසා කරුම ඉක්සෝදි කමිටිය පොනොජ්ජ කම ගදන්නවා मिदनवादनी मेदुग देवन वोटंग ए दिवेही राज्य की जमहूरिया गानो असासी सते खनरमादा के दालगा बयान को फागोत के मथिंग मलेशिया दिवेही राज्य खंडालुवा फुनवा सफीर मीम रूफुशी डॉक्टर मरियम शबीना अहमद रिपब्लिक ऑफ द फिलीपींस दिवेही राज्य खंडालुवा नॉन रेसिडेंट सफीर कम हमजे से मामले इज्जत तेरे मेंबर न फिनवडा नवागत का वोट दे දෙම්මේ නෙගුණු වෝටුක නතිජා දන්නවාදාන මජිදේගේ ජුම්ලා මෙම්බරුන් ගාදු නොදිය තිනයි ආදරෙති මෙම්බරුන් ගාදු 56යි ෆෙන්නකම වෝට් දෙවි මෙම්බරුන් ගාදු 54 නුෆෙන්නකම වෝට් දෙවි මෙම්බරුන් ගාදු 1යි වයිගොතක වෝට් දෙවි බේනු නුවාකම වෝට් දෙවි මෙම්බරු කුණයි වෝටුක බෑරි මෙම්බරුන් ගාදු 55යි ෆාස්ම බේනු වාද 28 එන්කම රිපබ්ලික් ඔෆ් ද ෆිලිපීන්ස් දිවේ රාජ්‍යන් කනාලුවා නොන් රෙසිඩෙන්ට් සෆීර්කම මීම් රූෆුරි ડોક્ટર මරියම් ශබීනා අහමද් හමජෙස්සේම ෆිනිවඩා යනවාකම රයිතුගේ මජිදෙන් ෆාස් වෙච්ච दिवेही राज्य की जमहूरिया गानो असासी सते खनरमादा के दालुगा बयान को फागोत के मथिंग इंग्रेज द्वारा दिवेही राज्य खंडालुवा फहुन्नवा सफीर हा ओकिड अल्फा इरुतिशाम आदम किंगडम ऑफ स्पेन दिवेही राज्य खंडालुवा नॉन रेसिडेंट सफीर कम हम इस समय में इज्जत मेंबर न फेनिवडा अन्नवागत का वोट दे पुंगे
දෙම්මේ නැගුණු වෝටුගේ නතිජා මජ්ලිසයේ ජුම්ලා මෙම්බරුන්ගාද නුවදිය තිනයි හාජරති මෙම්බරුන්ගාද 56යි ෆෙන්නකම බෝඩ් දේ මෙම්බරුන්ගාද 54යි නුෆෙන්නකම බෝඩ් දේ මෙම්බරුකුන්නයි වහිගතක බෝඩ් දේ බේ නුවාකම බෝඩ් දේ මෙම්බරුන්ගාද 1යි වෝට්ගා බෑරි මෙම්බරුන්ගාද 54යි ෆාස්ම බේනුවාද අශාවිස් එන්කම Kingdom of Spain දිවිරාජ්‍යයෙන් කණ්ඩායුවා non resident සෆීර්කම හා ඕකිඩ් අල්ෆයිදා ඉර්ෂාම් ආදම් හම්බජෙස්සම ෆෙනිවඩාන්නවකම රයිතුංග මජ්ලිසෙන් ෆාස් වෙච්ච දිවිරාජ්‍යයේ ජම්හූරියා ගාන අසාසික සතේක් ෆනරණ මාද්දාගේ දාල්ගා බයංගොෆාවා ගොතක මතින් රිපබ්ලික් ඔෆ් සිංගප්පූර් දිවිරාජ්‍යයෙන් කණ්ඩායුවා පුන්නවා සෆීර් මීමරි දිලාසාගේ අල්ෆාද් මොහම්මද් ලුවේස් न्यूजीलैंड දිවිරාජ්‍යයෙන් කණ්ඩායුවා non resident සෆීර්කම හම්බජෙස්සම මිද ඉස්සතර මෙම්බර්න ෆෙනිවඩාන්නව ගොතක බෝර්තේ පුනත දෙම්මේ නැගුණු වෝටුගේ නතිජා මජ්ලිසයේ ජුම්ලා මෙම්බරුන්ගාද නුවදිය තිනයි හාජරති මෙම්බරුන්ගාද 57යි ෆෙන්නකම බෝඩ් දේ මෙම්බරුන්ගාද 54යි නුෆෙන්නකම බෝඩ් දේ මෙම්බරුකුන්නයි වයිගොතක බෝඩ් දේ බේ නුවාකම බෝඩ් දේ මෙම්බරුකොස්නයි වෝට්ගා බෑරි මෙම්බරුන්ගාද 54යි ෆාස්ම බේනුවාද අශාවිස් එන්කම න්യൂസിලන්ഡ് දිවිරාජ්‍යයෙන් කණ්ඩායුවා non resident සෆීර්කම මීමරි දිලාසාගේ අල්ෆාද් මොහම්මද් ලුවේස් හම්බජෙස්සම ෆෙනිවඩාන්නවකම රයිතුංග මජ්ලිසෙන් ෆාස් වෙච්ච දැන් මජ්ලිසයේ ජල්සයන් ඔන්නානි තේර මාර්ච් 2015 උරාසේදෝ හන්දෝ නෝගල් දෙහකට තිරියුග වල්හම්දුලිල්ලාහි රබ්බිල් ආලමීන් මජ්ලිස් නිමුනි